شام بخیر اور دا بلیک ہول میں آپ سب کو خوش آمدید۔ جنوبی ایشیا خاص طور پر بھارت اور پاکستان پر مشتمل یہ خطہ اپنی آبادی، اپنے وسائل، اپنے تہذیبی ورثے اور جو افرادی قوت ہے، اس سب کی بدولت یہ پوٹینشیل رکھتا ہے کہ وہ ایک ابھرتی ہوئی طاقت بن کر دنیا کے نقشے پر سامنے آئے۔ اور دیکھیں نا، معاشی اشتراک ہو، علمی ترقی ہو، ثقافتی تبادلہ ہو، کھیل کا میدان ہو، کتنے روشن، کتنے اجلے اسباب اور امکانات موجود ہیں، بٹ سم تھنگ از مسنگ، اور وہ ہے دائمی امن یا ایک پائیدار امن۔ اور مستقل تنازعات، سردی، جھڑپیں، سازشی نظریات اور ایک پرپیچول یا دائمی جو بد اعتمادی ہے دونوں ممالک کے بیچ، وہ اس دائمی امن کے خواب کو دیمک زدہ کر دیتی ہے، اور جتنے بحران ہیں وہ ہمارے زخموں کو تازہ کر دیتے ہیں اور ہمارا مستقبل اچانک اندھیر ہونے لگتا ہے۔ حالیہ دنوں میں جو صورتحال تھی وہ آپ کے سامنے ہی ہے۔ آج کی نشست میں ہم بات کریں گے ثانیہ پہلگام کی، لیکن اس کو ہم واقعاتی یا جذباتی تناظر میں نہیں دیکھیں گے، بلکہ ایک نئے زاویے سے، یعنی کہ بین الاقوامی تعلقات کا جو عطسہ ہے اس سے ہم دیکھنے کی کوشش کریں گے۔ اینڈ ہیز دا ٹائٹل جو آپ میری پشت پہ بورڈ پہ لکھا ہوا دیکھ سکتے ہیں، فلیش پوائنٹ پہلگام، انڈیا پاکستان کنفلکٹ تھرو دی لینس آف تھیوریز آف انٹرنیشنل ریلیشنز۔ اور اس موضوع پر اظہار خیال کے لیے جو آج ہمارے ساتھ گیسٹ اسپیکرز ہیں، میں ان کا مختصر سا تعارف کرواتا جاؤں۔ میرے دائیں جانب تشریف فرمائے راشد علی صاحب، آپ اسسٹنٹ پروفیسر ہیں ہسٹری کے لیے، وزٹنگ فیکلٹی ہیں کئی اداروں میں بشمول قائد اعظم یونیورسٹی اسلام آباد۔ آپ کی ایکسپرٹیز ہیں ان کانسٹیٹیوشنل لا، انٹرنیشنل ریلیشنز اینڈ ہسٹری آف یورپین پولیٹیکل تھاٹ۔ ان کے ساتھ میرے دائیں جانبی تشریف فرمائے ڈاکٹر عثمان چوہان، آپ ایڈوائزر ہیں آن اکنامکس ایٹ سینٹر فار ایرو اسپیس اینڈ سیکورٹی اسٹڈیز، مور اوور یو آر پریزیڈنٹ آف دی انٹرنیشنل ایسوسیشن آف ہائپر پولیگلوٹس۔ مجھے نہیں معلوم تھا کہ اس سے کیا مراد ہے، پھر میں نے جب اس کو لغت میں چیک کیا تو معلوم ہوا کہ وہ شخص جو کئی زبانوں پہ مہارت رکھتا ہو۔ عثمان جو ہیں انہوں نے بھی مجھے بتایا کہ وہ 12 زبانیں جانتے ہیں، اینڈ آئی ایم ویری امپریسڈ۔ بائیں جانب تشریف فرمائیں نائلہ چوہان صاحبہ، ویری آنر ٹو ہیو ہر ہیئر ود اس۔ آپ کیریئر ڈپلومیٹ ہیں، آپ فارمر اسپیشل فارن سیکریٹری ہیں، مور اوور یو آر فارمر ہائی کمشنر فار پاکستان ٹو آسٹریلیا ایز ویل ایز فارمر ایمبیسڈر آف پاکستان ٹو ارجنٹینا۔ آج کے سیشن کی ماڈریشن اور ہوسٹنگ کی ذمہ داری نبھا رہے ہیں امجد نذیر، سٹنگ آن مائی لیفٹ، آتھر ہیں، رائٹس ایکٹیوسٹ ہیں، اینتھروپولوجسٹ ہیں۔ آپ لوگوں کی آمد کا شکریہ۔ تھوڑی سی زحمت کر کے پلیز اپنے سیل فون سوئچ کر دیں ٹو سائلنٹ موڈ سو دیٹ دیر از نو ڈسٹریکشن۔ جیسا کہ یہاں کی روایت ہے، باہمی گفتگو کے بعد ہاؤس اوپن کیا جاتا ہے فار کیو اینڈ اے، تاکہ یہ گفتگو ایک مکالمے کی شکل اختیار کر سکے۔ لیکن جب وہ مرلہ ہے تو اپنا ہاتھ بلند کیجیے گا تاکہ مائکروفون آپ کو دے دیا جائے، اور پھر آپ کی آواز آن لائن آڈینس تک بھی واضح پہنچ سکے گی۔ شارٹ اور ٹو دا پوائنٹ رہیے گا تاکہ گفتگو جو ہے مرکزی جو ہمارا موضوع ہے اسی کے گرد گھومے، اینڈ دیٹس اٹ۔ تو چلیے دیکھتے ہیں کہ بین الاقوامی تعلقات کے جو تھیوریٹیکل فریم ورک ہے وہ ہمیں پاکستان بھارت کے یا ان دونوں ممالک کے تعلقات یا تنازعات کی پیچیدگی کو سمجھنے میں ہماری کتنی مدد کرتا ہے، اور اس سے زیادہ اہم یہ ہے کہ ہم امن، استحکام اور باہمی ترقی کی کوئی صورت تلاش کر سکتے ہیں یا نہیں۔ پلیز ویلکم اور آنریبل پینلسٹس۔ بہت شکریہ نیار آفاق اینڈ بلیک ہول، اور اس کے ساتھ ساتھ حاضرین و ناظرین کا بھی شکریہ کہ انہوں نے وقت نکالا اس اہم ترین موضوع کو سننے کے لیے اور بات کرنے کے لیے۔ میں پس منظر کے طور پر بیان کرتا جاؤں، جیسا کہ ہم سب کو معلوم ہے کہ عصر حاضر یا عہد جدید کی جو حرب و ضرب ہے وہ صرف بحری اور فضائی حدود تک محدود نہیں ہے، بلکہ وہ ایک ہائبریڈ وار بن چکی ہے جس میں میزائل، ڈرونز، ایریل ڈیفنس سسٹم سب کچھ انگیج ہوتا ہے۔ اس کے ساتھ ساتھ کچھ اور پہلو ہیں یا بہت سے اس کے اثرات ہیں، امکانات ہیں، خدشات ہیں جو اس کے ساتھ وابستہ ہوتے ہیں۔ یہ بھی ہم نے گزشتہ 2 ہفتوں میں دیکھا کہ ایریل ڈیفنس سسٹم، ڈرونز اور راکٹ لانچرز کے ساتھ ساتھ دو چار اور پہلو ہیں جو بڑے اہم ہیں۔ مثال کے طور پر یہ ایک وار آف آرٹیفیشل انٹیلیجنس ہے، یہ
इंफॉर्मेशन और डिसइंफॉर्मेशन की वॉर है। ये साइबर स्पेस, साइबर इंगेजमेंट, हैकिंग के हवाले से भी एक तरह से वॉर है। ये एक दूसरे के हवाले से जनरल मिस इन्फॉर्मेशन या डिसइंफॉर्मेशन के हवाले से सिटीजन्स की भी वार है, जिसे हमने सोशल मीडिया और साथ साथ मेन स्ट्रीम मीडिया की वॉर भी देखी है। ये एक इमेज बिल्डिंग की एफ़र्ट है, स्ट्रगल है, या इमेज बिल्डिंग की एक मुसलसल कोशिश है जो अभी तक जारी है, ये भी हम जानते हैं। और साथ साथ ये बयानिए की भी एक जंग है, और वो बयानिया जो कि गुज़श्ता 2-2.5 हफ़्तों से उस महदूद जंग जिसे कहें उसके गैर महदूद असरात के हवाले से हमने देखा है। और सबसे आखिर में ये कहना बहुत ज़रूरी है कि ये एक सफ़ारती महाज़ाराई या सफ़ारती जंग भी है। ये सिर्फ़ गैर रस्मी या उसके असरात के हवाले से नहीं है, बल्कि हम जानते हैं कि माज़ी करीब के तनाज़ुर में हिंदुस्तान और पाकिस्तान ने दोनों ने रस्मी तौर पर अपने वफ़ूद तैयार किए हैं। हिंदुस्तान में शशि थरूर की सरबराही में वफ़द पहले से जा चुका है, और पाकिस्तान का वफ़द जो है वो बिलावल भुट्टो ज़रदारी की सरबराही में शायद 1 जून तक रवाना हो। और ये जो सारी एफ़र्ट या जो सारा पर्सपेक्टिव मैंने बयान किया है, ये उस रिवायती या गैर रिवायती जंग जिससे हम गुज़र चुके हैं, एक ऐसा सिलसिला शुरू हुआ है जो शायद गैर मुअय्यना मुद्दत तक जारी रहेगा बनिस्बत वो रिवायती या गैर रिवायती जंग जिससे हम गुज़रे हैं। इस तनाज़ुर को समझने के लिए ज़रूरी है कि हम मुख्तलिफ़ हवालों से जायज़ा लें कि इस जंग के मुआशी, सियासी, मुआशी और समाजी असरात क्या रूनुमा होंगे हिंदुस्तान और पाकिस्तान में बिलखसूस, और जनूबी एशिया में बिलअमूम, क्योंकि जनूबी एशिया में कुछ और ममालिक भी शामिल हैं जिनकी अपनी अपनी पोजीशन थी, जैसा कि श्रीलंका है, बांग्लादेश है, नेपाल है, अफ़गानिस्तान है, ताजिकिस्तान है, तुर्की है, अगर मैं उसको थोड़ा सा बढ़ाऊँ अज़रबैजान है। वस्त एशिया और जनूबी एशिया दोनों ममालिक उनकी अपनी अपनी पोजीशन रही है। और इसी तरह पहली दफ़ा हमने देखा है कि जिन्हें हम वर्ल्ड पावर्स या बैनुल अक़वामी जो ताकतें हैं उनकी भी अपनी अपनी पोजीशन थी, जानिबदाराना गैर जानिबदाराना। तो ये 10 मई के बाद जो बहस है वो अब सिर्फ़ हिंदुस्तान, पाकिस्तान या जनूबी एशिया के 7 ममालिक के दरमियान महदूद नहीं रही, बल्कि ये एक आलमी मुबाहिसा, आलमी बयानिया और आलमी सफ़ारती ताल्लुकात के हवाले से एक नई जहद को जन्म दे रहा है। ये कहा जाता है कि, और ये दुरुस्त है बिल्कुल, कि हिंदुस्तान एंड पाकिस्तान वुड नेवर बी द सेम आफ्टर दिस वार। How, in what perspective, and which particular dimensions these two countries are not going to be the same, we are trying to explore or unpack all these dimensions with the presence of these experts around. मैडम नाइला चौहान से मैं बात शुरू करना चाहूँगा। वो एक डिप्लोमेट रही हैं और हाई कमिश्नर भी रही हैं पाकिस्तान की, काफ़ी सीजनड डिप्लोमेट हैं, सब जानते हैं। मैं ये जानना चाहूँगा कि इस वक्त ये जो बैनुल अक़वामी सतह पर नैरेटिव बिल्डिंग या रीबिल्डिंग या एक इमेज बिल्डिंग या एक एफ़र्ट की जा रही है कि हु इज़ राइट, हु इज़ रॉन्ग, एंड व्हाट इज़ गोइंग टू हैपन एंड व्हाट नीड्स टू हैपन। तो मैं ये जानना चाहूँगा कि क्या मुस्तक़बिल करीब में एक तो कोई दो तरफ़ा डायलॉग या मुकालमा शुरू होने के इम्कानात हैं या नहीं हैं? क्या ये इशू जिसको हिंदुस्तान दो तरफ़ा मामला करार देता रहा है, अगर ये कई जहती साबित होता है, जैसा कि हमने देखा है वो नेशनलाइज से एक इंटरनेशनलाइज हुआ है बड़ी हद तक इशू, तो इसमें ये बताइए कि क्या ख़दशात और इम्कानात हैं? पाकिस्तान के पास या पाकिस्तान की पोजीशन किस हद तक स्ट्रांग हो सकती है? इंडिया के पास कौन से कार्ड्स हैं जिसे कहते हैं प्ले करने के लिए? और थोड़ी सी बात आगे बढ़ जाएगी, आप इसके साथ शामिल कर सकती हैं या आपकी ख्वाहिश हो तो दूसरे राउंड में भी। 2 अहम तरीन बातें, एक इंडस वाटर ट्रीटी, सिंतास मुआहदा, जो कि 1960 में हिंदुस्तान और पाकिस्तान के दरमियान तय पाया था, जिसको हिंदुस्तान ने यकतरफ़ा तौर पर मुअत्तल किया हुआ है, कर दिया है या कहा जा रहा है।
اور دوسرا 1972 کا شملہ معاہدہ جس کی بہت سی سکیں ہیں اور وہ سکیں تقریباً ساری کی ساری میرا خیال ہے کہ 1999 سے لے کر 2025 تک ایک سے زیادہ مرتبہ وائلیٹ ہو چکی ہیں. تو میڈم آپ کی رائے ان پہلوؤں کے حوالے سے میں جاننا چاہوں گا. بہت شکریہ. بسم اللہ. کین یو ہیئر می؟ بسم اللہ الرحمن الرحیم. سب سے پہلے تو بلیک ہول کو اور آپ کا شکریہ کہ مجھے اپنے پروگرام میں مدعو کیا اور اتنی لسٹریس آڈینس کے ساتھ ایک برین اسٹارمنگ سیشن ہو. آبویسلی بہت سارے سوالات ہیں اور آپ نے اتنی لمبی فہرست مجھے دے دی ہے کہ مجھے نہیں سمجھ آتی کہاں سے شروع کروں. بٹ اسٹارٹنگ فرام دا نیریٹو، آپ دیکھیے کہ آفٹر 9/11 ہندوستان کی پوری کوشش تھی کہ وہ ایک ایسا نیریٹو بلڈ کرے جس میں پاکستان کو پارٹ آف دا پرابلم دکھایا جائے انسٹیڈ آف پارٹ آف دا سلوشن. اور انہوں نے پوری کوشش کی اور کافی حد تک کامیاب بھی ہوئے، کیونکہ آپ پہلے انڈو پاک کی بات کرتے تھے، پھر ایف پیک کی بات شروع ہو گئی اور آپ کو افغانستان میں جو کچھ ہو رہا تھا اس کے ساتھ لنک کر دیا گیا اور دنیا نے آپ کو اسی انداز میں دیکھنے شروع کر دیا، نہ کہ جو پہلے انڈیا پاکستان کا ہوتا تھا. پھر اس کے بعد آپ دیکھیے کہ یہ نیریٹو کافی دیر تک انہوں نے چلایا اور اس میں اگر کوئی فالس فلیگ، ہم کہتے ہیں فالس فلیگ اس لیے کہ اگر ریالٹی ہو تو ایویڈنس کے ساتھ ہو. وہ کیونکہ ایویڈنس نہیں دیتے اور ان کو believing that they are the largest country of the region, which they are. I know that they're 5 times our size. لیکن کچھ بھی ہوتا تھا تو وہ نی جرک ریئیکشن میں آپ کو ٹیررزم کا بلیم دے دیتے تھے to strengthen their narrative against you. So you were always trying to defend. آپ کے پاس سب سے بڑا چیلنج یہ تھا کہ ایک طرف آفٹر 1979 جب وار اگینسٹ سوویت انویژن ہوئی تو آپ امریکہ کے ساتھ مل کے آپ نے یہاں پہ کاؤنٹر سوویت ایکسپینشن انٹو ساؤتھ ایشیا کے لیے، آبویسلی اس وقت کی جو لیڈرشپ تھی انہوں نے اپنا سوچا ہوگا کہ یہی ہمارا ایگزسٹینشیل ایشو ہے کہ ہمیں یہ ادھر ڈٹر کرنا ہے. سو دے پارٹیسپیٹڈ. پھر اس کے بعد آپ کی ایسی رجیمز آئیں جنہوں نے اس کو بہت زیادہ مذہبی رنگ دے کے پاکستان کی جو انیشل جو قائد اعظم کا ویژن تھا اس کو آئی ووڈ سے ٹوسٹ کیا، اگر ڈسٹارٹ نہیں بھی کیا. اٹس اے میٹر آف انٹرپریٹیشن. بٹ آئی تھنک اس سے آپ نے یونٹی فیتھ ڈسپلن کے بجائے فیتھ اینڈ آئی ڈونٹ کیا سیکوینس کر دیا، اس کا چینج کر دیا، فیتھ اوپر لے آئے اور سارا چینج کر دیا. کانسیکوینٹلی آپ کا نیریٹو بلڈنگ میں آپ کو ایک بہت بڑی دشواری کا سامنا ہو گیا. ہندوستان اب یہ اس کو یا بھارت ہم کہہ لیں، وہ اپنا نیریٹو اور پھر ویسٹرن پاورز کے ساتھ آپ دیکھیے، کیونکہ جب سے ہماری آزادی ہوئی کولڈ وار میں ہوئی تو اسی وقت سے یو ہیڈ ٹو ٹیک سائڈس. دیر واز نو چوائس ان بائی پولر ورلڈ. ہم نے اس وقت جو ہے بیکاز آزاد نئے ہوئے تھے، ہمیں بہت سے مسائل تھے. وی بیسکلی ہیڈ اے فیئر آف اے لارجر کنٹری وچ واز اگینسٹ آور ایگزسٹنس. تو ہم الائنسز میں گئے، لیکن ہمیں احساس ہوا کہ یہ الائنس جو ہیں یہ ہماری سیکیورٹی کے لیے نہیں ہے، ان کے انٹرسٹ کے لیے ہیں. سو جب ہمیں یہ احساس ہوا we came out of the alliances. So I'm going back and then forth, so please do excuse me کیونکہ سوال اتنا لمبا تھا. So I'll have to go into circles. پھر اس کے بعد اگر آپ، کیونکہ ڈاکٹر راشد ماشاء اللہ ہی از این ایکسپرٹ ان تھیئریز آن انٹرنیشنل ریلیشن، پر جس طرح ویریس تھیئریز آن ٹیررزم ہے، اگر آپ پاکستان کو ٹیررزم کے اس میں بھی لاتے
راپاپورٹ کی ریسرچ کے مطابق there 4 waves تھیوری اس نے کی تھی. ایچ ویو وڈ بی اراؤنڈ 35 to 40 years, اور اس میں جو لاسٹ ویو تھی وہ اسلام ریلیجس ویو. اگر آپ اس کی تھیوری لیں, although it's very contested and obviously we are here to do a debate, تو یہ ٹیررزم کا نیریٹو بھی جو ہے یہ اٹس نیئرنگ اینڈ ریڈنڈنسی ہو رہی ہے for several reasons, not only in the theoretic perspective but also in the real world, کیونکہ کولڈ وار ختم ہو گئی. پھر اس کے بعد لیٹر جو امریکن انویژن آف افغانستان ہوئی وہ بھی ختم ہو گئی. امریکہ جو ہے افغانستان سے نکل گیا, تو ان کو اب اس نیریٹو کی ضرورت نہیں رہی, جبکہ انڈیا جو ہے اسی نیریٹو کو ہارپ کرتا رہا. اور ابھی بھی آپ پہلگام کا بھی دیکھیں تو وہ ایک نی جرک ریئیکشن تھا کہ جی پاکستان اسپانسرڈ ٹیررزم, حالانکہ آپ کے پاس پہلے ٹرین کا حادثہ بھی ہوا تھا, پھر ابھی بس کا حادثہ بھی ہوا ہے. سو نیریٹو پہ تو یہ بات ہو گئی. جہاں تک آپ کہہ رہے ہیں کہ دوسرا پوائنٹ آپ کا کیا تھا سوال میں؟ میرا یہ پوائنٹ تھا کہ ابھی وفود گئے ہوئے ہیں, وفود کی بات ہو رہی ہے. وفود جو ہیں وہ بہت ضروری تھے, کیونکہ یہ جو نیریٹو انہوں نے بلڈ کیا اس کو انہیں ری انفورس کرنا تھا, کیونکہ ویسٹ ڈنٹ بائی دیئر نیریٹو دس ٹائم, اینڈ دے ڈنٹ بائی اٹ فار سیورل ریزنس. فرسٹلی کہ ان کے پاس کوئی ایویڈنس نہیں تھا, دوسرا یہ کہ اب ان کو وہ ٹیررزم کی بوگی میں اتنا انٹرسٹ بھی نہیں رہا. سو ان کو اپنے آپ کو جسٹیفائی کرنا تھا, نمبر 1. نمبر 2, مجھے یہ بھی خدشہ ہے, اینڈ وی آر اوپن ٹو ڈبیٹ ہے, کہ انہوں نے سو کالڈ سیز فائر, انٹرنیشنل لاء کے مطابق سیز فائر کے کچھ پروسیجرز ہوتے ہیں, کچھ ایگریمنٹ ہوتی ہے بٹوین دا پارٹیز, وہ فارملی نہیں ہوئی. سو اٹ واز جسٹ مسٹر ٹرمپ ہو اسٹیٹڈ کہ یہ سیز فائر دونوں ممالک میں نے کروا دی ہے, اور دونوں ممالک نے سیز فائر کر دی. سو اٹ کائنڈ آف کنفرمڈ ہز کلیم, بٹ there was no legal procedural action taken to state that it is a formal ceasefire. پھر مودی صاحب نے 8 منٹ کی اسپیچ میں بہت سی باتیں کی. انہوں نے کہا میں نیوکلیئر جو ہے اس کو دھمکی کو نہیں مانتا, خون اور پانی اکٹھا نہیں بہہ سکتا, میں ٹیررزم ہمیں حق ہے ہم جدھر جائیں ہم تباہی مچا دیں, فائٹ اگینسٹ ٹیررزم. سو انہوں نے اس طرح کے 3-4 نیریٹیوز, ماشاء اللہ یو وڈ نو بیٹر, آئی ایم ناٹ گوئنگ ٹو ڈیٹیلز بیکاز آئی ڈونٹ وانٹ ٹو مینیپولیٹ دس فورم. تو اس کے لیے پھر انہوں نے کہا اٹس اے پاز. پاز کا کیا مطلب ہے؟ A pause of a ceasefire, logically it doesn't make sense because ceasefire is stopping fire. Stopping fire میں pause کا کیا مطلب ہے؟ You're starting fire? Or I mean it's an oxymoron actually اگر دیکھا جائے کہ سیز فائر میں پاز کا کیا مطلب ہے کہ ہم سیز فائر کو روک کے پھر جنگ شروع کر رہے ہیں, یا سیز فائر جو ہے یہ لمیٹڈ ہے, یہ دوبارہ شروع ہوگی. کیا کہنا چاہ رہے ہیں؟ اٹس اے کنٹروورشل تھنگ. نیوردلیس اس میں یہ بات ضرور ہے کہ جو ہندوستان کو ندامت سہنی پڑی ہے وہ اس کو اپنا ایک بدلہ لینا چاہتے ہیں. مور سو more than Indians, I think Mr. Modi in particular, because ان کے لیے ابھی ایگزسٹینشیل ایشو ہو گیا ہے. ان کا پولیٹیکل کریئر اب تھریٹ میں ہے. بہار کی الیکشنز کی خاطر آپ دیکھیے وہ سعودی عربیہ گئے ہوئے تھے جب سو کالڈ پہلگام ہوا, تو وہ اپنا وزٹ توڑ کے یہاں آئے. امپریشن یہ دیا جا رہا تھا کہ پہلگام کی وجہ سے آئے, لیکن وہ پہلگام نہیں گئے, وہ بہار گئے. سو جو میڈیا نے امپریشن دیا ایکچویلٹی اس سے فرق تھی. سو اب ان کے لیے جو ہے یہ ایک بہت بڑا
تھریٹ بن گیا ہے اپنے مودی صاحب کے لیے. سو آئی ڈونٹ نو کہ اب وہ جو آر ایس ایس, کیونکہ یو آل نو آر ایس ایس کی بھی بائیسنٹینیل ہو رہی ہے, دے وانٹ ٹو ڈو اے بگ شو جس میں وہ ہندوتوا کا اور وہ ساؤتھ ایشیا میں اپنی ڈومینیشن, جو ان کو ایک ہسٹورک وینجنس ہے کہ it's a distortion, so we can talk about it later. Nevertheless, whatever the case is, وہ اس کو بھی جتانا چاہ رہے ہیں اور it's a very wrong timing for them to be so embarrassed. اور اس کے بعد پاکستان had to start its own diplomatic effort. Luckily, we are also non-permanent members of Security Council. So جب پہلگام ہوا تو ہم نے سب سے پہلے UN Security Council کی ایمرجنسی میٹنگ بلوائی اور اس میں ہم نے اپنا نیریٹو بیان کیا. پھر ہم نے جو اپنے سفراء تھے مختلف ممالک میں ان کو انسٹرکشنز دی کہ آپ بریفنگ دیں اپنی ہوسٹ گورنمنٹ کو کہ ہمارا نیریٹو کیا ہے. اور ساتھ ہی پھر کیونکہ ان کا وفد جا رہا تھا تو ہمیں اپنا وفد بنانا پڑا جو کہ اکراس پارٹیز تھا, جو ہوپ فلی جا کے جو ششی صاحب کہنے جا رہے ہیں اس کو ہم اس نیریٹو کو کاؤنٹر کر سکیں. سو دس ان سمری آئی وڈ سے وی لیو فار ادرس ٹو اسپیک اینڈ دین وی کین کم بیک ٹو اٹ. تھینک یو. بہت شکریہ میڈم. ڈاکٹر عثمان صاحب, آپ اکانومسٹ ہیں اور اقتصادیات کی دنیا میں ہم واقف ہیں کہ اس وقت شاید ہی دنیا میں کوئی ملک ہو جو تنہا ہو, نارتھ کوریا کے علاوہ. روس اور ایران کو تنہا کرنے کی کوشش کی جا رہی ہے لیکن ہیں نہیں, ان کے معاشی تعلقات ہیں, نسبتاً محدود ہوں گے لیکن ان کے معاشی لین دین, تجارتی روابط اور ضوابط بہت سارے ممالک کے ساتھ ہیں. میانمار کچھ محدود ہے, اس کی وجوہات کچھ اور ہیں, اور افغانستان شاید اس کیپیسٹی میں نہیں ہے, یا بعد میں طالبان جس طرح آئے ہیں اور وہاں پر کوئی فارمل ریکگنائز گورنمنٹ نہیں ہے. یہ چند ایک ممالک ہیں جو جزوی یا ایک ملک کلی طور پر آئسولیٹڈ ہے, ورنہ اس عالم میں آج کوئی ملک ایسا نہیں ہے جو اقتصادی طور پر تنہا ہو یا رہ سکتا ہو یا اس کے رہنے کے کوئی امکانات یا جواز بنتا ہو. کوئی ملک علیحدہ رہ نہیں سکتا. اب ان دس ایج آف انٹرنیشنل اکنامک ڈپینڈنس, how come this trade as an instrument or economics as a weapon of relationship can help facilitate or obstruct to build a relationship between these countries? And with this perspective, پاکستان کے جو ریجن میں اب پاکستان, ہمارے وزیر اعظم صاحب بھی ابھی گئے ہوئے ہیں 4 ممالک کے طوفانی دورہ جسے کہنا چاہیے, اور اس کا بڑا مقصد جو ہے وہ ترکیہ, آذربائیجان, تاجکستان, ایران, ان کے ساتھ اقتصادی تعلقات بحال کرنے ہیں. ایک تو خیر وہ جنگ میں ساتھ رہے ہیں ایز اے جسچر آف تھینکس اور جسچر آف ریسپیکٹ, دیٹس دیئر, وی نو اٹ, مگر اصل پرپز یہ ہے کہ ان سے تجارتی تعلقات مضبوط کیے جائیں, پہلے سے بھی ہیں. اور اسی طرح پاکستان کی یہ بھی خواہش ہے کہ جو پاکستان کا ٹریڈ ڈیفیسٹ ہے, ہیوج ہے, اس کو کسی طرح ایڈریس کیا جائے, اور پاکستان کو جو انٹرنیشنل ڈپینڈنسی ہے یا اکنامک ڈپینڈنسی ہے آئی ایم ایف, اور ہمیں پتہ ہے کہ اس دفعہ آئی ایم ایف ان اے وے از ڈکٹیٹنگ دا کنٹورز آف آور بجٹ, وی نو اٹ, یو نو اٹ بیٹر. سو انڈر دا سرکمسٹانسز how Pakistan is going to take an advantage of its economic potential, quote unquote کہہ رہا ہوں, اور possibility to move ahead and introduce itself as a economically progressing country which is keen in building its economic and trade relationship with other countries in post-war perspective. Over to you. Thank you, Dr. Saab. Assalamu alaikum to the audience. I have really enjoyed coming to the Black Hole. Or many times, my favorite time was when Jacques Collot was here. And I've learned a lot here, so I feel in a sense part of the community. It's just my privilege to be on this side today. Jo aapka sawal hai about international trade and integration, it applies to Pakistan. Aapne bilkul durust farmaya
that no country is an island. But in order for us to understand what Pakistan's economic perspective is and will be over the years, we have to take a little bit of a step back. You have covered economics here. I've watched it on YouTube if I haven't been here in person. And it's a boring subject, so I'm not going to bore you with it. But fundamentally, there is a mismatch between what we want to do, what we are capable of doing, but what we are actually doing. This is a form of theoretically structural violence, that you are unable to attain the maximum that you can be as a society. The way that our systems have been designed as they govern the economic sphere, they are very much the legacy of the British government. You are still subjects of a British-like government. The way it is managed, you are not free to take on enterprise. You're not free to do things. That economic freedom doesn't exist. And so ultimately, everything is managed in a way short-term to short-term. That's the long and short of it. There's really so you have to imagine a new system. That is why the conversations I have with ordinary Pakistanis are more imaginative than perhaps those who have the levers of power, because they know something ain't right. And that's the long and short of it. But how does Pahalgam or this India-Pakistan war, how does this skirmish and conflict, آپ اس کو جو کہہ لیں, میں تو war کہوں گا because میں ایک گھنٹہ بھی نہیں سویا ہوں گا پچھلے 3 ہفتوں میں. Because as you are aware, I actually served the Pakistan Air Force as a civilian, in a civilian capacity. I'm one of the founding directors of the think tank of the Pakistan Air Force, which was created in 2018. اس کی سنگ بنیاد ڈالی گئی officially in 2019. تو میں اس تناظر میں آپ کو تھوڑی سی چیزیں پیش کرنا چاہوں گا which other economists can't. It's very different, the experience I've had. As a civilian, working with the Air Force, there's some things I want to share with you that you will feel nice, because you've been hearing from the media all this stuff, یا memes دیکھ رہے ہیں, یا Twitter. میرا بھی ایک meme ہے, some of you might have seen that, بڑا شغلی قسم کا. But to understand how awesome the Air Force is, you have to engage with them. I've had that privilege. And that will give you an idea of what is required for the economy at large, going back to your question. The first thing that is important to understand about the Air Force is that they don't distinguish between military and civilian. وہ فاصلہ انہوں نے نہیں بنایا ہوا. They have always treated me as part of the family. I have no antecedents in the Air Force. I'm not a pilot. I'm not an engineer. But I've never felt that distance. I feel one of them. That mindset of inclusiveness is already an amazing thing. The second thing that we saw in this conflict particularly, but we also saw it in 2019, and we also saw it in previous wars, we even saw it in 1971, is that the Air Force plans in advance, way in advance, and it works very, very hard to make sure that it adjusts according to the realities. یہ قبل از وقت اتنا سوچتے ہیں کہ جب وقت آتا ہے مخاصمت کو ظہور پذیر کرنے کا, then they operate like a machine. There is no time to think of anything. That's why they are so perfect at what they do. And so I got to learn from these people how anticipation in advance, to really think in advance about what is happening, can be amazing. Ye kaise ho sakta hai ki JF-17 was the hero of the last conflict and J-10C is the hero of this conflict? J-10C wasn't even around, but our air chief had planned these things, then it was brought down, then they were ready. Our pilots are training in Chengdu. And then the third thing, the integration of all things. Every cog in the machine of the Air Force makes sense. Aapne isme dekha, it was not just manned aircraft. There was electronic warfare. There was cyber warfare. There was air defense. There were manned things. There were unmanned things. All of these things work in perfect synchronicity. India was not ready for what was coming for it. And their view of Pakistan is jaundiced by ideology. And it is jaundiced by the idea that they have already emerged, but they haven't. That's where the economy part, I will tell you about what I did during this conflict. They thought that they were already ready to take on the world. China se muqabla karenge. Pakistan ko chodo, Pakistan jo choti cheez hai nahi, Pakistan bhi badi shay hai. It's quite a big deal. And the Air Force proved that through a perfect systems integration. Now, if you have these kinds of things, the Air Force also wanted an institution that can advise it on things with experience. یعنی کہ لوگ ریٹائر ہو جاتے ہیں کافی جلدی ایئر فورس میں, but they're still smart, still capable. Many of my colleagues are like that. They're retired 2 stars or 3 stars or 1 stars. And then there were some civilians too, like me. And
when Pulwama hadn't yet happened, there was a study from CAS, Center for Aerospace and Security Studies, which said कि कुछ होने लगा है, अभी इंतखाबात होंगे और इनको पंगा ले लेना है, और लिया, but we were ready, that kind of thing. The work on the FATF, आपको याद है FATF की कितनी ड्रामा चल रहा था, that work originated from my office as an economist. I said, this is how you deal with it, दो तरीके. You actually got to fix your system. जो आपका बुनियादी सवाल है about integration and trade. You actually got to fix your systems, but at the same time, माँ बहन कर दो FATF की. इसको नंगा करो on international fora. You saw our Prime Minister, our Foreign Minister and everybody बेनकाब किया इसको to show the hypocrisy. That's why right now India is only thinking about FATF, but it can't use it again. How is that done to actually fix things and how to attack? That was done at CAS. It's a very small institution, but like this, we have kept working on things throughout. How you do air power, air doctrine, all of these things, plus civilian foreign policy, plus economy stuff, getting all your minds together, so at least some of the bright minds together, and having open technical discussions is actually, sir, aapko bunyadi jo mansha shore hai meri baat ka wo ye hai, you have to extrapolate this to the national level. What you have here at Black Hole is another good microcosm of having open and technical debates. You get experts to come talk to you. We need this as a society to prepare for the challenges ahead. And the challenges are not just Modi. Modi ji is a very small thing in the course of history. But climate change, our rivers, our mountains, all of this stuff, we have to think about the big stuff. And we have to do that as a society. If you read CAS's research, and by the way, our website is not active because it was the victim of a cyber attack. This kind of thing is happening, right? The war is not over yet in the long scheme of things. But our research is all there in the public domain for you to read. Urdu mein bhi hai, Angrezi mein bhi hai. All of us can share ideas and learn and apply the models of meritocratic technical excellence as embodied by the Air Force into society at large. That's why India made a mistake picking the air domain to fight us, because that's the one we're really good at. They have been using things like IMF instead as shadow warfare or propaganda, and that was working. But once they have lost in a major domain like the air, then suddenly all narratives collapse. The other guests here will tell you now how it can be that we can excel in others. For economics, jo aapko bunyadi sawal hai, there is a colonial structure of government that still exists in Pakistan. You must dismantle this and build a new model which takes in the matching of capital and talent. That's it. The capital exists in Pakistan. Aapki informal economy zyada badi hai aapki formal economy se. Aapka itna paisa bahar hai. Aapke overseas Pakistanis mein zahanat bhi hai, dayanat bhi hai, aur kafi saara, they have like maybe $200 billion in assets. The Pakistanis living outside Pakistan. You match this with the talent we have here, and everything will be solved. And you don't need one particular system. It doesn't have to be free market capitalism. You just need a matching principle for your talent and your capital. That's it, sir. बहुत शुक्रिया डॉक्टर साहब. जैसा कि आपने कहा है कि ये लार्जर कॉम्प्लिकेटेड और मल्टी डायमेंशनल फिनोमिना है. वी नीड टू अंडरस्टैंड इट एंड प्लाई अलॉन्ग. Dr. Rashid Saab, believing you as a pure academics, I would like to know that in which policy framework Pakistan is trying to in a way succeed. क्योंकि जब हम बैनुल अक़वामी ताल्लुकात की बात करते हैं उसमें कई एक फ्रेमवर्क हैं जिनका बहुत ज़्यादा जिक्र होता है. रियलिस्ट या रियल पॉलिटिक, आपकी एस्पिरेशंस कुछ भी हो सकती हैं, मगर आपके रियलिस्ट इम्पेरेटिव्स जो हैं वो इकोनॉमिक, पॉलिटिकल, जियोग्राफिक, वाटर एट्सेट्रा वो या हिस्ट्री वो हो सकते हैं. और कैपिटल, डेफिनेटली कैपिटल कैन फ्लाई, पीपल कैन नॉट ईजीली फ्लाई अराउंड. और लिबरल और न्यू लिबरल पर्सपेक्टिव, इसमें भी इंटरनेशनल रिलेशंस को पढ़ाया जाता है. ये 3-4 जो फ्रेमवर्क हैं उसको अगर आप लिटमस टेस्ट के तौर पर इस माजी करीब में जो कन्फ्लिक्ट हुआ है या वॉर है, जो भी आप उसे कहें, हाउ डू यू इंटरप्रेट दिस होल सिचुएशन एंड वेयर इज़ पाकिस्तान गोइंग हियर फ्रॉम एंड व्हाट आर द चांसेस ऑफ पाकिस्तान्स डिप्लोमेटिक सक्सेस इन नियर एंड फॉर फ्यूचर, प्लीज़. शुक्रिया जी. अस्सलाम वालेकुम जी. आज का जो टॉपिक है इसको थोड़ा सा मैं एक हिस्टोरिकल पर्सपेक्टिव से भी आपके साथ डिस्कस करना चाहूँगा कि थ्योरीज़, इंटरनेशनल रिलेशंस की थ्योरीज़ क्यों ज़रूरी होती हैं, या
जो एकेडमिशियंस या पॉलिसी मेकर्स हैं उनको किस एंगल से एक चीज़ों को देखते हैं. ह्यूमन बींग्स जो हैं ये बहुत क्यूरियस क्रिएचर हैं. दे वांटेड टू नो कि कोई अगर इंसिडेंट हुआ है या मतलब कुछ भी हो रहा है तो जानना चाहते हैं कि इसके पीछे रैशनल क्या है. तो जो हमारे साइंटिस्ट हैं वो डिफरेंट लॉज बना के थ्योरीज बना के आम लोगों को उसको समझाने की कोशिश करते हैं कि भाई ये वाकई अगर लॉज ऑफ मोशन है, थ्योरी है, डार्विन की थ्योरी है, व्हाट्सएवर. तो इसी तरीके से जो इंटरनेशनल रिलेशंस के पैराडाइम है या जो थ्योरीज हैं, ये जो स्कॉलर्स हैं इंटरनेशनल रिलेशंस के, स्पेशली आफ्टर द फर्स्ट वर्ल्ड वॉर, ये डिसिप्लिन जो है डिफरेंट यूनिवर्सिटीज़ में पढ़ाया जाने लगा. मकसद ये था कि ये जो वॉर है ये एक इदारे के तौर पर क्यों एग्जिस्ट करता है और इसको कैसे हम ख़त्म कर सकते हैं या कैसे इसके जो इम्पैक्ट हैं उसको कम कर सकते हैं. तो इसके ऊपर स्टडी हुई. तो आई वुड लाइक टू से वन थिंग, वॉर इज़ वन ऑफ द कॉन्स्टेंट ऑफ हिस्ट्री. इट मीन्स कि थ्रू आउट ह्यूमन हिस्ट्री में ये एक ऐसा इदारा है कि हम इसको ख़त्म नहीं कर सके. वन ऑफ द कॉन्स्टेंट. इट मीन्स इवन के विल ड्यूरेंट की एक बुक है, ही काउंटेड के ऑलमोस्ट 3500 ईयर्स में से 250 ईयर्स के करीब ऐसे ईयर्स होंगे जब वॉर नहीं हुई. अदरवाइज वॉर कहीं ना कहीं हो रही होती. ये अल्टीमेट जो है कंपटीशन है बिटवीन नेशंस, और इसके पीछे जो बड़ी रैशनल है वो ह्यूमन बींग्स की जो नेचर है, जो कि पावर मॉन्गरिंग भी है, लेकिन ऑन द अदर साइड ह्यूमन बींग्स जो है रैशनल पीपल क्रिएचर भी हैं. तो इन दो चीज़ों को लेकर के इंसान अच्छी नेचर वाले भी हैं और बुरी नेचर वाले भी हैं. दो बड़े पैराडाइम जो हैं वो इमर्ज हुए, आइडियलिज्म और रियलिज्म. इसके पर्सपेक्टिव से हम जो बहुत सारे इवेंट हो रहे होते हैं उसको हम स्टडी करते हैं ताकि लोगों को उसके बारे में बताया भी जाए. फिर जो पॉलिसी मेकर्स हैं जिन्होंने फॉरेन पॉलिसी को शेप करना होता है या डिप्लोमेसी करनी होती है टू गेट मैक्सिमम बेनिफिट फॉर देयर नेशंस, उनको इस तनाजुर में चीज़ों को देख रहे होते हैं. तो अभी जो अगर हम हिस्ट्री के तनाजुर में देखें, जो दुनिया की तारीख में बड़ी बड़ी वॉर्स हुई हैं जिसके बाद बहुत कुछ चेंज भी हो गया. आई वुड से कि वॉर इज़ द फादर ऑफ ऑल इंस्टीट्यूशंस, अ पोटेंट सोर्स ऑफ आइडियाज़. जब भी जंग होती है उसके बाद हालात पहले जैसे नहीं रह जाते. अगर आप ट्रेस बैक करें जो होने वाली दुनिया में बहुत बड़ी बड़ी इन्वेंशंस हैं, इनोवेशंस हैं, वो वॉर्स के बाद कहीं ना कहीं उसका लिंक जो है वॉर के साथ जाके आपको मिलेगा. आप स्टडी करके देखें. पर्शियन वॉर्स है, थीबियन वॉर्स है, पेलोपोनेशियन वॉर्स हैं, प्यूनिक वॉर्स हैं, निपोलियनिक वॉर्स हैं, फर्स्ट वर्ल्ड वॉर, सेकेंड वर्ल्ड वॉर. तो हर वॉर ने कहीं ना कहीं आके एक चेंज लेकर आ जाता है. अभी अमजद साहब ने बात की थी कि हाइब्रिड वॉरफेयर, ये एक इस वॉर के बाद हम जिसे कहते हैं मिलिट्री इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स जो है ना, क्रीमियन वॉर वॉज फर्स्ट मॉडर्न वॉर उसको हम कहा जाता है उसके बारे में. तो उसने भी चेंज करके रख दिया था डायनामिक्स को वॉरफेयर की. मिलिट्री इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स, पूरी रियासत जो है अपनी फुल स्ट्रेंथ के साथ आती है इन ऑर्डर टू वेज वॉर अगेंस्ट अदर. तो इस वॉर ने जो हाइब्रिड वॉर का भी डॉक्टर उस्मान साहब ने बात की, इकोनॉमिक्स, इस वॉर ने एक जो है न्यू मॉडल जो है वो इंट्रोड्यूस इस सेंस में करवाया कि जी इसमें आर्टिफिशियल इंटेलिजेंस, ड्रोन्स, हाइब्रिड वॉरफेयर का एक कॉन्सेप्ट आ गया. अब जो है पहलगाम का इशू जो है, इसको मैं इस तरीके से जो इंडिया और पाकिस्तान का जो क्लैश है उसका जो बेसिक बोन ऑफ कंटेंशन है दैट इज़ कश्मीर. उससे पहले भी अगर हम देखें तो आइडियोलॉजिकल क्लैश, ये उस तरह का आइडियोलॉजिकल क्लैश नहीं था जो कि कोल्ड वॉर में था बिटवीन यूएसएसआर एंड यूनाइटेड स्टेट ऑफ अमेरिका. ये आइडियोलॉजी जो है वो दोनों जो है ब्रिटिश कॉलोनी रहे हैं, उसके बाद इंडिपेंडेंस के बाद इनका जो एक क्लैश था वो आइडियोलॉजिकल क्लैश इन अ सेंस के हिंदू स्टेट और मुस्लिम स्टेट के तौर पे कंटिन्यू रहा. सिंस 1947 पाकिस्तान हैव अ फियर. अभी पिछले दिनों में एक प्रोग्राम भी रज़ा रूमी साहब ने किया आयशा जलाल के साथ कि पाकिस्तान जो है वो गैरिजन स्टेट अगर बना है तो उसके पीछे एक बहुत बड़ा फियर जो तो इंडिया का था. उस पाकिस्तान देखें, ब्रिटिश जब कॉलोनियल यहाँ पे उनकी लेगेसी ख़त्म, उनका रूल ख़त्म हो रहा था, तो सब कुछ तो इंडिया के पास मिल गया. पाकिस्तान के वो पार्ट थे जो कि इनको जहाँ पे ब्रिटिश बहुत लेट आए, 1849 में पंजाब में आए
اور جو کے پی کے جو ہے اس وقت NWFP تھا, اور بلوچستان تو بہت بعد میں پروونس بنے ہیں, انفراسٹرکچر بھی مضبوط نہیں تھا. تو اس سینیریو میں پاکستان کا فیئر بہت زیادہ تھا. ہم نے اسی فیئر کو ختم کرنے کے لیے ہماری ملٹری جو ہے اس کو اسٹرانگ کیا, اور پھر جو بعد میں بہت سارے کمپلیکیشنز ود ان دا اسٹیٹ بھی بنے. تو اب یہ بون آف کنٹینشن جو ہے وہ تو ریزالو ہی نہیں ہو رہا, اور اسی کے اوپر جو ہے 48 کی وار, 65, 71, 99 کی کارگل کا ایشو, اور اب یہ پھر سے دوبارہ سے یہ انسیڈنٹ ہو گیا. اس کو اس تناظر میں جب پالیسی میکرز دیکھتے ہیں تو ریئلزم یا نیو کلاسیکل ریئلزم یا جو اسی پیرائے میں دیکھ کر اپنی پالیسیز کو شیپ کر رہے ہوتے ہیں. ابھی ڈاکٹر عثمان صاحب نے کہا ہماری ایئر فورس جو ہے وہ بہت پہلے سب کچھ پلان کر کے بیٹھی ہوئی تھی کہ ہم جب موقع آئے ایسا تو ایسا نہ ہو کہ ہم جو اس پریپریشن میں پیچھے رہ جائیں. اٹ مینس کہ دے ریئلائز. اور ریئلزم کا جو سب سے امپورٹنٹ پہلو ہے وہ یہ کہ وار جو ہے وہ لائکلی ہو سکتی ہے. ہیومن نیچر از ناٹ گڈ. تو اس کے لیے آپ کو جو ہے اپنے آپ کو انہینس کرنا پڑے گا, اپنی پاور کو بڑھانا پڑے گا, تاکہ آپ جو اس موقع کے اوپر, اگر آپ خود اتنے اسٹرانگ نہیں تو آپ الائنس بنا لیں کسی کے ساتھ, ٹھیک ہے. تو جو انٹرنیشنل جو اسٹرکچر ہے اس میں انارکی ہے. تو پاکستان کو جو ہے سنس 1947 ہماری جو اکانومی ہے بہت بڑے کافی سارے مسائل بنے. اپنے اس فیئر کو ختم کرنے کے لیے ہم نے اپنی ساری اکانومی کا بہت بڑا جو حصہ اس کو شیئر کرنا شروع کیا. پہلگام کا جب انسیڈنٹ ہوا, ریئلزم کی ایک اور ایکسٹینشن ہے جسے کہتے ہیں نیو کلاسیکل ریئلزم, کہ جو اسٹیٹس مین ہوتے ہیں نا وہ جو ہے ان کا پرسپیکٹو دیکھنا پڑتا ہے کہ وہ کیسے جو ہے انٹرپریٹ کرتے ہیں ڈفرینٹ جو ہے, بجائے اس چیز کے کہ انڈیویجولز یا اسٹیٹ پالیسی میکرز کے علاوہ. اب انڈیا میں اب میں تھوڑی سی آپ کی توجہ دلوانا چاہوں گا, جو فیشسٹ اسٹیٹ تھی اٹلی کی اور نازی اسٹیٹ تھی جرمنی کی, تو ان کے بھی جو اسٹیٹس مین تھے, جو ان کے فیورر تھے یا ان کا جو مسولینی تھا, ان کے جو اسٹیٹمنٹس تھے وہ اس طرح کے سے تھے کہ لگ رہا تھا کہ ایمیننٹ ہے وار ایک اور. بہت عرصے تک تو ان کو اپیز کرتے گئے فرانس اور برٹن اپیز کرتے گئے پالیسی آف اپیزمنٹ کو لے کر کے, لیکن الٹیمیٹلی جو ہے وہ سیکنڈ ورلڈ وار ہوئی اور اس کے نتائج جو ہیں وہ پوری دنیا کے سامنے آئے. تو اب پاکستان جو ہے بہت سارے میٹرز میں اپنی ڈیفینسو وارفیئر کی طرف رہا ہے کہ اپنے آپ کو ڈیفینڈ کرتے رہے. اب جو پہلگام کا انسیڈنٹ ہوا اس طریقے سے جو ہے وائبز آ رہی تھی کہ وار ایمیننٹ ہے, وار ایمیننٹ ہو رہی ہے. کچھ اس طریقے سے پہلے بھی واقعہ جو ہے پہلگام سے پہلے پلوامہ کا انسیڈنٹ ہوا تھا, تب جو ہے بالا کوٹ والا انسیڈنٹ ہوا. تو اس سینیریو میں پاکستان کے جو پالیسی میکرز ہیں انہوں نے اسی وقت سے آئی ڈو بلیو کہ انہوں نے ریئلسٹ اسکول آف تھاٹ کے تحت, اسی پیراڈائم کے تحت, اسی تھیوری کے تحت اپنی پریپریشن اسٹارٹ کی. اور جب یہ انسیڈنٹ ہو گیا اب یہ ہو رہا تھا تو پھر ایک اور جو لبرلزم یا نیو لبرلزم اکارڈنگ ٹو دس تھیوری, جو ورلڈ کے ادارے ہیں بڑے, UNO ہے, کمپلیکس انٹر ڈپینڈنس کی ایک تھیوری ہے, وہ انٹروین کر کے جو بلیجرنٹ کنٹریز ہیں یا جس نے کیا ان کو تھوڑا سا کمپلیکس انٹر ڈپینڈنس کا مطلب ہے کہ جو ٹریڈ ہے یا بڑے ملٹی نیشنل کمپنیز ہیں ان کا جو انٹرسٹ ہوتا ہے انویسٹمنٹ کا, وہ تھریٹ کرتے ہیں کہ آپ اس چیز سے باز آ جائیں, ادروائز جو ہے وی ول ودرا آور انویسٹمنٹ. تو اس چیز کو بھی پرویل کیا یونائٹیڈ اسٹیٹ آف امریکہ کے جو پریزیڈنٹ ٹرمپ جو ہیں ان کا اس میں کردار بھی سامنے نظر آ رہا ہے. تو مجھے ایسا ہی لگتا ہے کہ اکیڈیمیکلی دونوں نیو لبرلزم اور ریئلزم اس سارے جو ہے انسیڈنٹ پہلگام کا جو فلیش پوائنٹ ہوا ہے اس کو دونوں انٹرپریٹ کرنے میں ہمیں تھیوری جو پالیسی میکرز ہیں ان کو ہیلپ آؤٹ کرتے ہیں. اب آپ نے اینڈ میں پوچھا کہ ڈپلومیٹک فرنٹ پہ جو وکٹری سیلیبریشنز ہیں نا ہماری طرف, ہاں ہم یہ تو کہہ سکتے ہیں کہ ہم نے اس کو بڑے اچھے طریقے سے ڈیفینڈ کر لیا کہ ان کو منہ توڑ جواب بھی دے دیا, لیکن جو بون آف کنٹینشن ہے جب تک وہ ریزالو نہیں ہوگا, اور وہ کس طریقے سے ریزالو ہو, وہ ڈپلومیٹک کنونشن ہے. آئی ڈونٹ بلیو کہ پاکستان اور انڈیا دونوں مل کر کے اس کو بائی لیٹرل اب بیٹھ کر اس کو ریزالو کر سکیں گے. جو ایموشنز بہت ہائی ہیں دونوں اسٹیٹ, یا بہت سارے لوگ جو ہیں وہ ارریشنل تھنکنگ بہت زیادہ ہے, اور جو ہے یہی مجھے لگتا ہے کہ اگر اس کو ایک
बड़े कन्वेंशन के तौर पे, जैसे कंसर्ट ऑफ यूरोप हुआ था या कांग्रेस ऑफ वियना हुई थी, जिसमें और भी थर्ड पार्टीज या ज़्यादा लोग मिल करके इसको रिजॉल्व करवा सकें, तो मुझे ऐसा लगता है थ्योरेटिकल पर्सपेक्टिव है, लाजमी नहीं थ्योरी एक ही हर बात जो आप बयान कर रहे हैं उसी के हिसाब से। मुझे ऐसा लगता है कि ये बायलैटरल इशू टॉक के साथ इसको रिजॉल्व नहीं कर सकते। एक जो है बड़ी नेशंस का आना वो ही इसको रिजॉल्व करवा सकता है। अदरवाइज जैसे पहलगाम हुआ है, फिर कोई इंसिडेंट होगा तो फिर वॉर लाइक सिचुएशन हो जाएगी इनके दरमियान। शुक्रिया राशिद साहब, आपने कहा है कि ह्यूमन नेचर इज़ नॉट गुड, लेट मी ऐड इट्स नॉट ईवल एज वेल, बट एनीवे वी कैन एग्री टू डिसएग्री। मैडम, मैं आपसे एक मुख्तलिफ सवाल पूछने लगा हूँ, लेकिन वो इंतहाई ज़रूरी है और इस मसले से जुड़ा हुआ है। सफारती मामलात और ताल्लुकात में ये कहा जाता है कि उसमें औरतों की शुनीद बहुत कम होती है, और ये भी कहा जाता है, और ये दुरुस्त है, हक़ाइक़ साबित हैं, वो गज़ा हो या अफ़गानिस्तान हो या यूक्रेन हो, औरतें और बच्चे उसमें बहुत ज़्यादा मुतासिर होते हैं, वल्नरेबल होते हैं, फ़िज़िकली, सोशली, कल्चरली, इन एवरी सिंगल सेंस ऑफ द टर्म। ये एक उसका हिस्सा है जो मुतासरीन में से होते हैं, जिनको बराह रास्त और बिल रास्त जंग या ज़रब व हर्ब या हमला आवरी मुतासिर कर रही होती है। दूसरा, ये एक शिकवा किया जाता है या एक खला रह जाता है कि जब सफारती ताल्लुकात होते हैं तो उसमें औरतों की बात या औरतों का मौक़िफ़ सामने नहीं रखा जाता। हर चंद के इसमें आप हैं, मिस लोदी हैं, वहाँ से हिना रबानी खर हैं, या मिस शेरी रहमान हैं, वो इस डिप्लोमेटिक मिशन का भी हिस्सा हैं, वो हैं। बट वीमेन एज एजेंसी कि उनका पर्सपेक्टिव या उनकी पोजीशन या उनकी ओपिनियन, ये कन्फ्लिक्ट रेजोल्यूशन में या डिप्लोमेटिक रिलेशनशिप में क्या उस एजेंसी को या उनके नुक्ता नज़र को, मुअस्सर नुक्ता नज़र को अपने मुआहिदों में शामिल किया जाता है या नहीं किया जाता, अपने मुकालमों में शामिल किया जाता है या नहीं किया जाता। तो ये जो पहलगाम के पस मंज़र में एक डिप्लोमेटिक प्रोसेस शुरू हुआ है, ये सवाल वैसे बहुत कम पूछा गया है, मैंने देखा है बहुत कम पूछा गया है हिंदुस्तान और पाकिस्तान, हत्ता कि बैनुल-अक़वामी सतह पर भी। तो मैं जानना चाहूँगा कि इसमें क्या औरतों और बच्चों का नुक्ता नज़र, एक तो वो मुतासिर होने के नाते, चाहे वो ऑपरेशन सिंदूर का हवाला क्या है, वही हवाला है ना कि आपने हमारी बहनों और बेटियों का सिंदूर उजाड़ दिया। इधर से भी जो लोग मारे गए हैं आम शहरी, यकीनन उनकी माएँ, उनकी बीवियाँ, उनकी बहनें या उनके अपने बच्चे, वो बहुत ज़्यादा मुतासिर हुए हैं और अरसे तक मुतासिर रहेंगे, क्योंकि इंसानी ज़िंदगी का कोई बदल नहीं है। तो मैं चाहूँगा, आप कैरियर डिप्लोमेट रही हैं, अरसा दराज से आप हाई कमिश्नर भी रही हैं, पाकिस्तान की मौसर नुमाइंदगी मुख्तलिफ ममालिक में बैनुल-अक़वामी सतह पर करती रही हैं। तो ज़रा अपने तजर्बे के रोशनी में बताइएगा कि इस एजेंसी को कैसे एक्सरसाइज किया जा सकता है। शुक्रिया। बहुत शुक्रिया डॉक्टर साहब फॉर आस्किंग दिस क्वेश्चन, इट इज़ एन इम्पॉर्टेंट क्वेश्चन। मैं इसका जवाब जो है वो बाइफरकेट करूँगी, इसलिए कि एक तो आप डिप्लोमेसी की बात कर रहे हैं और एक आप विमेंस पर्सपेक्टिव की बात कर रहे हैं। जब आप डिप्लोमेसी की बात करते हैं तो डिप्लोमेसी इज़ जेंडर न्यूट्रल। You are representing the state, whether you're a male or a female. अभी हमारी फॉरेन सेक्रेटरी भी खातून है, आमना बलोच, शी इज़ अ वेरी स्मार्ट ऑफिसर, शी इज़ वर्क विद मी, बहुत ज़हीन औरत है। और आपने कुछ ख़वातीन का ज़िक्र किया। जब you are representative of the state, then your perspective is for the whole state. और आप सबकी नुमाइंदगी कर रहे होते हैं, चाहे आप मर्द हैं या आप औरत हैं। आपकी पहली औरत प्राइम मिनिस्टर भी रही, मुस्लिम वर्ल्ड की पहली फीमेल प्राइम मिनिस्टर पाकिस्तानी थी। आपकी पहली जो यूएन में डेलीगेशन गई थी 1951 में, पहली खातून मुस्लिम वर्ल्ड से राना लियाकत अली थी।
آپ کے جو ہیومن رائٹس ڈکلیریشن ہے اس کی ڈرافٹنگ میں شائستہ اکرام اللہ تھی. سو وہ پرسپیکٹیو ایک چیز ہے, اپنی جگہ ہے. دی ادر تھنگ از عورتوں کی آواز. یو این میں اس پہ بڑی ڈبیٹ ہوتی ہے. یو این کی جنرل اسمبلی کی 3rd کمیٹی جو ہے وہ اس میں رائٹ آف چائلڈ, ویمنس رائٹ, رائٹ ٹو سیلف ڈٹرمنیشن, یہ سارے موضوعات پہ بات کرتی ہے. اور اب یو این کی ریزولوشن 1325 ویمن اینڈ چلڈرن ان کانفلکٹ, ان آرمڈ کانفلکٹ, بی اٹ ان ساؤتھ ایشیا, افریقہ, یورپ, ویئر ایور. اور آپ نے بالکل صحیح کہا, غزہ میں دیکھیں عورتیں اور بچے آر دا فرسٹ وکٹمس آف وار. دے آر ناٹ انیشیٹرز آف وار بٹ دے آر وکٹمز آف وار. سو جب آپ وار کی ریپریشنس کی بات کرتے ہیں, ریہیبلیٹیشن کی بات کرتے ہیں, تو اس میں جو وکٹمس ہیں ان کے بارے میں آپ پہلے بات کرتے ہیں اور ان کی وائس کو بہت زیادہ اہمیت ہے. سو اس لیے میں کہتی ہوں کہ یہ 2 مختلف چیزیں ہیں. عورتوں کا پرسپیکٹیو آپ دیکھیں, اب کشمیر میں دیکھیں, کشمیر میں کتنے آپ کی بیٹیاں, بہنیں, بچیاں وکٹم ہوئی ہیں انڈین فورسز کی. اور وہ بھی مطلب دیکھیے, فار می اٹ از آئرونک کہ انڈین آرمی یوزڈ ریپ ایز این انسٹرومنٹ آف وار. So that itself is a very sexist approach towards war. لیکن this is recognized. افریقہ میں بھی, روانڈا میں ہوا, اور جگہوں میں ہوا, where rape was used as instrument of war. So اس کے خلاف ہمیں ایک آواز اٹھانی ہے, اٹھاتے ہیں. یو این میں اس پہ بات بھی ہوتی ہے, کشمیر کے حوالے سے بھی بات ہوتی ہے. اور ڈاکٹر راشد نے ایک بڑا اہم پہلو کی بات کی کہ آپ جتنی بھی انٹرنیشنل ریلیشنس کی تھیریز کو اپلائی کر لیں, چاہے آپ نیو لبرلزم کی بات کریں یا آپ کلاسیکل نیو ریئلزم کی بات کریں یا آپ نیو آئیڈیلزم کی بات کریں, وٹ ایور تھیری یو اپلائی, دا فیکٹ آف دا میٹر از کہ جب تک گراؤنڈ ریالٹیز میں, جب تک جو مسائل آن دا گراؤنڈ ہیں ان کو ایڈریس نہیں کرتے, وار از انیویٹیبل. اب پہلگام کا اگر آپ پرسپیکٹیو لیں تو آئی وڈ سے کہ یہ جنگ 2 لیولس پہ تھی. ایک تو بگر پکچر میں آفٹر اینڈ آف کولڈ وار, پھر اس کے بعد آپ کی ملٹی لیٹرلزم آئی. آپ کے جس طرح امریکہ ہے اس کی اکانومی اپنی وار انڈسٹری پہ چلتی ہے. سو اگر ٹرمپ صاحب کہتے ہیں کہ وہ جنگ خود نہیں کریں گے, لیکن جنگیں ان کی اکانومی کے لیے ضروری ہیں, کیونکہ انہوں نے اپنی جو بھی آرمز بنا رہے ہیں وہ بیچنے ہیں, اور وہ نہیں بکیں گے تو ان کی مینوفیکچرنگ میں کیا ہے امریکن اکانومی میں. اب آپ دیکھیے کہ یہ جو جنگ تھی, اٹ واز سین مور ایز چائنا امریکن ڈیفینس کیپیبلٹی, دیئر ڈیفینس انڈسٹری. سو انڈیا یوز, بیکاز انڈیا کو اتنے عرصے سے, when I was talking about the narratives, انڈیا کو پمپ اپ کیا جا رہا تھا بائی دا ویسٹ, اور وہ نظر انداز کر رہے تھے پاکستانی پرسپیکٹیو کو, بیکاز they thought India was a bigger country and it could stand up to China if West had to confront China. سو جب پہلگام بھی ہوا, آپ دیکھیں جے ڈی وینس صاحب انڈیا پہنچے ہوئے تھے, کیا گفتگو ہوئی,
we are not privy to it. There was no media coverage except photographs, family photographs. Other than that, there was no coverage, as far as my little knowledge is concerned, about Mr. J.D. Vance's visit. But जो कयास राइयाँ हो रही हैं वो यही थी कि अमेरिका भारत को ये कह रहा था कि भाई इतना अरसा आपको पालते रहे हैं, हम आपको दे रहे हैं, वेपन्स दे रहे हैं, तो हम चाहते हैं कि मैन्युफैक्चरिंग चाइना से शिफ्ट हो जाए इंडिया, और आप जो हैं वो चाइना के साथ जब हमें कन्फ्रंट करना हो तो आप हमारे साथ होंगे. इंडिया को क्वाड का हिस्सा बनाया गया, जो कि एक क्वाड्रिलेटरल सिक्योरिटी अरेंजमेंट थी बिटवीन USA, ऑस्ट्रेलिया, जापान एंड इंडिया, और उसके ऊपर भी उनकी डिस्कशंस थी. तो इंडिया को वो लीवे दिया जा रहा था. पहलगाम ने सडनली इट बिकेम अ गेम चेंजर, बिकॉज एक तो ये कि चाइना को जो वेस्ट नीचे दिखाता था, चाइनीज़ सिर्फ कॉपी करते हैं, चाइनीज़ में कोई इनोवेशन नहीं है, चाइनीज़ में कोई क्रिएटिविटी नहीं है, चाइना ने दिखा दिया कि उनकी टेक्नोलॉजी सारी दुनिया से आगे है. सो चाइना को एक बूस्ट मिला in the international arms market. अब अमेरिका के लिए ये चैलेंज है. यूरोप, आप देखिए रफाल का फेलियर बेसिकली यूरोपियन फेलियर है, एंड ये रफाल है तो फ्रेंच, लेकिन उसके बहुत से पार्ट्स और यूरोपियन ममालिक में भी बनते हैं, जिसमें जर्मनी भी शामिल है और ममालिक शामिल है. सो उनकी इंडस्ट्री को धचका लगा. सो अगर मोदी साहब अपना इसको सो कॉल्ड फेस सेविंग के लिए ये जो पॉज है उसको और मतलब फास्ट फॉरवर्ड करने की करते हैं या रिमूव करते हैं और कोई वो एडवेंचरिज्म करते हैं, तो इट इज़ ऑल लाइकलीहुड कि दे विल यूज़ अमेरिकन वेपन्स, बिकॉज अमेरिका हैज़ येट टू test its weapons against China. So this, I would not be surprised if it's Pahalgam 2 in the near future, जहाँ पे ये, because this is now a war, economic war. It's a war of trade interests. आप देखिए कि चाइना को कितने ऑर्डर्स आए हैं फ्रॉम डिफरेंट कंट्रीज फॉर देयर आर्म्स इंडस्ट्री. अब इस सारे पहलू में ख़वातीन का पहलू, क्या आप कश्मीर का मसला हल करके कश्मीर की वो जो, एज आई वाज सेइंग, रेप एज एन इंस्ट्रूमेंट ऑफ वॉर, एंड आई वुड ऑलवेज से टू माय इंडियन कॉलीग्स ऑल्सो कि डू यू थिंक जो बच्चा रेप की वजह से पैदा हो वो औरत उस बच्चे को अपने रेपिस्ट का मज़हब देगी? ऑफ कोर्स नॉट. वो बच्चा उस औरत के ही मज़हब का होगा, चाहे उसके साथ कितना जुल्म क्यों ना हुआ हो. सो दिस इज़ अ वेरी परवर्ट मेंटालिटी कि आप रेप करके आप समझ रहे हैं कि आप डेमोग्राफिक चेंज ला के तो कश्मीर को हल करेंगे. कश्मीर का हल रेप से नहीं है, कश्मीर का हल जंग से नहीं है, कश्मीर का हल डिप्लोमेसी से है. एंड वी डोंट हैव टू रीइन्वेंट द व्हील, इट इज़ ऑलरेडी ऑन द UN सिक्योरिटी काउंसिल एजेंडा. लेकिन इंडिया, आप देखिए पहलगाम पे भी डॉक्टर साहब जब हुआ, पाकिस्तान का क्या स्टैंस था? फाइंड अ न्यूट्रल टीम ऑफ एक्सपर्ट्स टू डू द फोरेंसिक्स, एंड whatever they say, we are ready to participate in this investigation and support it. ज़रूरी नहीं कि वो इंडिया ने किया हो, ज़रूरी नहीं कि वो पाकिस्तान ने किया हो, किसी नॉन स्टेट एक्टर ने किया हो, बट वी हैव टू आइडेंटिफाई दोज. और इसीलिए हमने हमेशा इंडिया से भी जब कॉम्पोजिट डायलॉग की बात की, वो डबल गेम खेलना चाहते हैं, वो कश्मीर को एजेंडा में लाना ही नहीं चाहते.
जब कॉम्पोजिट डायलॉग प्रोसेस शुरू हुआ था 95-96 में, तो उस वक्त द सक्सेस वाज कि द एजेंडा आइटम्स वर एग्रीड अपॉन विच इंक्लूडेड कश्मीर. उसके बाद सब्सिक्वेंट कंपोजिट डायलॉग मीटिंग्स में इंडियन डेलीगेशन वुड कम एंड से वी आर विलिंग टू टॉक ऑन एवरीथिंग एक्सेप्ट कश्मीर, एंड द पाकिस्तानी डेलीगेशन वुड से वी आर विलिंग टू टॉक ऑन ओनली कश्मीर. एंड देन अदर इश्यूज, जैसे सरक्रीक का इशू है, सरक्रीक आपका डिफाइन नहीं है, रन ऑफ कच्छ आपका डिफाइन नहीं है, बॉर्डर्स. वी कैन टॉक अबाउट अदर इश्यूज बट द प्राइमरी इशू इज़ कश्मीर. सो अब अगर आप यूएन में लाते हैं, इन्होंने सिमला एग्रीमेंट को डिस्टॉर्ट किया. अगर सिमला एग्रीमेंट आप पढ़ें, उसके प्रियम्बल में है इन द लाइट ऑफ द प्रिंसिपल्स ऑफ द यूएन चार्टर. उसके ऑपरेटिव पैराज में है कि बोथ कंट्रीज एग्री, बोथ पार्टीज एग्री टू रिजॉल्व द इश्यूज, और अगर वो नहीं होता, इट इज़ नॉट प्रेजुडिस टू देयर कमिटमेंट्स टू इंटरनेशनल एग्रीमेंट्स. उसमें आपके यूएन सिक्योरिटी काउंसिल की रेजोल्यूशन शामिल हैं. सो इट वाज नेवर अ बायलैटरल इशू एंड वी ट्राइड बायलैटरली. ताली दो हाथ से बजती है, एक से नहीं बजती. अगर एक पार्टी कहती है हम बात ही नहीं कर रहे हैं, दे बीइंग एरोगेंट अबाउट इट, तो हम हवा में बात करेंगे, कहाँ बात करेंगे? बात करना ज़रूरी है. उम्मीद है कि अभी जो ये हुआ है, दिस हैज़ बीन अ गेम चेंजर, बिकॉज अब पाकिस्तान एफ-पैक से डीहाइफिनेट होके इंडो पाक पे वापस आ गया है. द वर्ल्ड हैज़ रिकग्नाइज. सो हम मोदी साहब के मशकूर हैं कि उन्होंने एक तो इसको इंटरनेशनलाइज दोबारा कर दिया. हम कोशिश करते रहे थे पर उन्होंने हमारी मदद कर दी. वी आर वेरी ग्रेटफुल टू हिम. बट वी हैव टू टेक द विमेंस पर्सपेक्टिव, पर्टिकुलरली इन कश्मीर, कि उनके साथ क्या जुल्म हो रहा है. और हमें कश्मीर का इशू जब तक रिजॉल्व नहीं होगा, डॉक्टर राशिद इज़ राइट, नो मैटर व्हाट थेरीज यू अप्लाई, on the ground you can't have a solution, you cannot have peace. आप देखें 2 बिलियन की पॉपुलेशन है हमारे. अब यूएन में भी आप देखें, जब हमारी डेलीगेशंस जाती हैं, we have so much in common. हम हर कमेटी मीटिंग में साथ होते हैं. डेवलपमेंट के इश्यूज़ हों, आपके जो हैं ख़वातीन की भलाई के इशू हों, सस्टेनेबल डेवलपमेंट गोल्स की बात हो रही हो, कोई मसला नहीं है. लेकिन जब कश्मीर आता है, सारी बात पलट जाती है. Why can't they come forward and solve the issue? And it has to be done at international level. Bilateral हम पीछे 7 decades कर चुके, नहीं हुआ. It has to be international. और उसमें भी we have to be careful. आप देखें, ट्रंप साहब ने भी ऑफ़र की कि वो डिप्लोमेटिकली इसको रिजॉल्व करवाएंगे. India refused. So it has to be at international level. We are 1/5 the size of India. We cannot assert ourselves. Alhamdulillah that we can defend ourselves, but we can't assert ourselves. We want diplomatic and peaceful resolution this problem. Thank you. बहुत शुक्रिया मैडम. हम गोदी मीडिया के भी शुक्रगुजार हैं कि उन्होंने 25 साल से जो प्रोपेगेंडा, बल्कि प्रोपेगेंडा मशीनरी थी, नहीं मैं ठीक कह रहा हूँ, कोई अपने तासुब का इजहार नहीं कर रहा, 25 साल से जो प्रोपेगेंडा मशीनरी थी, उस मशीनरी को खुद ही एक्सपोज कर दिया है. आगे बढ़ते हैं. अरुंधति राय सेज दैट अर्लियर weapons were manufactured to wage a war or fight a war. Now wars are manufactured to sell weapons. अब मैं एक तो मैडम ने जो बात की है, मैं चाहूँगा उसके टेक्निकल पर्सपेक्टिव पर आप रोशनी डालें. दिस इज़ वेरी इंपॉर्टेंट एंड प्रिटी रेलेवेंट. आई सपोज इट मस्ट बी क्लोज टू योर हार्ट एंड माइंड. ये जो इंटरनेशनल वॉरफेयर और डिफेंस सर्कल्स में डिबेट हो रही है कि इट्स बेसिकली इट हैज़ ब्रॉट अस टू अ पॉइंट वेयर वी नीड टू, और द वेस्टर्न इंटेलिजेंसिया IR needs to rethink that it was a combat between high-end Western technology and high-end Chinese technology. Keeping in mind or alluding to the so-called, I do not believe anything at all, but
It's popular. Clash of Huntington's Clash of Civilization, or Sino-Tibetan civilizations and let's say Western civilization. उसको थोड़ा सा अनपैक करें टेक्निकल पर्सपेक्टिव ने. मैडम ने कुछ पहलुओं पर रोशनी डाली है. दिस इज़ वन थिंग. And second is a relatively different, but I personally think it's a very important question. Ahsan Iqbal has just mentioned, which was pretty likely and we were expecting, that we are going to increase military budget, military spending. Realist perspective में जैसा कि राशिद साहब फरमा रहे थे, fine, I have no reservations. I may not have reservations. Given the belligerent attitude of India, Modi in particular, earlier they said it's an agreement, not a ceasefire. Then they said it's a pause, not a ceasefire. And now they are saying we will come back well prepared, wait for us. They want to establish a new normal. But one way or the other, people here, people there. 60% of the Indian citizens hardly earn 100 Indian rupees a day. And 37 to 40% of the people of Pakistan hardly meet the two ends, are living below poverty line. So the relationship between social development, in which we know health, education, sewerage, sanitation, human development or social development is significant, very important. So how the two are going to affect each other? These two questions are very important. I would like to shed light on it so that we can understand and how can we strike a balance ke chale. Let's say, speaking in military terms, maintaining minimum deterrence could be important, but obviously social development is equally important. So being an economist, please elaborate on it. डॉक्टर साहब, जिस तरह ईरान ने इसराइल पे मिसाइल कई सारे गिराए, इस तरह आपने मेरे ऊपर मिसाइल गिराए ऑफ सब्सटेंस. दे आर क्वेश्चंस ऑफ सब्सटेंस एंड दे ऑल मस्ट बी एड्रेस्ड. बट मैं इस तरह जिस तरह आयरन डोम है कि You can manage them, you know. Let's begin with the idea of Chinese technology versus Western technology, because this is something of great interest to us and the trajectory of humanity over this century. There is something that is now being called the DeepSeek moment. Perhaps you have all heard of this, कि DeepSeek का ज़माना आ गया है. बुनियादी तौर पे जब मैं तो छोटा था तो चाइनीज़ चीज़ 2 नंबर चीज़ होती थी, टेमू चीज़. दर हकीकत अब जो है हर शोबे में और हर काम के शोबे में चीन आगे निकल गया है. बराबरी की सतह नहीं बल्कि आगे निकल चुका है. उन्होंने सरमाया जिन चीज़ों में किया है वो काम की चीज़ें हैं, तो इसलिए उनके नतायज जब सामने नज़र आ रहे हैं. मैं खुद चाइना में रहा था 2013 में. वो दौर और था और चाइना अब जो है it is so much further ahead, but even then I could see the bubbling of a new society. बड़ी ज़बरदस्त. And I was at Tsinghua University, उनकी बेहतरीन यूनिवर्सिटी थी, doing my economics work, और वो भी 3 साल चाइनीज़ पढ़ने के बाद. So I was seeing the best, and this is pre-CPEC. So for them it was the first experience of a Pakistani. मैंने कहा तुम लोग पाकिस्तान जाओगे लग पता जाएगा. It is a different world. They have focused on important things. EV batteries, کہ جی الیکٹرک ویکل بیٹری سسٹینیبل. ہم نے امپاور اگر اپنی قوم کو کرنا ہے, ہم نے وہ تقویت اگر دینی ہے, تو اس کے لیے اگر ہر بندے کے پاس گاڑی ہے تو وہ کمبسچن انجن نہیں ہو سکتا. It will destroy the environment. So they worked on EV. They worked on solar. And now Pakistan is importing so much. راتوں رات Pakistan is one of the leading solar countries in the world. آپ کی انرجی میں وہ توازن لا رہا ہے, ایٹ لیسٹ آپ کے بل میں. انرجی گریڈ کی الگ بات ہے. They have focused on AI. اور جہاں سیم آلٹمن کہتا ہے مجھے جی $100 billion چاہیے, وہاں پہ 10 billion میں جو ہے یہ گراج بینڈ نے مل کے کر دیا ہے. Even better than that. مطلب it has legitimate advantages over ChatGPT or over OpenAI. Legitimate advantages, not just knuckle. And finally, ab ye J10C is an example of that. Perhaps you guys know that there are generations of aircraft. 4th generation, 4.5, 5, 6. Achha, the first generation is literally wo jo cartoon propeller hota hai na, wo purana wala. But you come down to the 3rd generation F-16. Ab F-16 ke upar there were some limitations, hudud thi of how we could use it. It's given by America.
JF-17 is fourth generation, JF meaning joint fighter. उसमें पाकिस्तान का भी उतना हाथ है, उतनी शमूलियत जितनी चाइना की, और उसके नताइज आप देखते हैं because it is a multi-role aircraft. 4.5 में this was the test, the deep seek moment was, जिस तरह Ambassador Saiba कह रही हैं, that it was an actual competition, actual demonstration. So Chengdu aircraft shot up in share price by 20% immediately. जो French Dassault था वो आहिस्ता आहिस्ता हो रहा था because the investors thought कि maybe countries are not going to shift orders. तो जो business है, the earnings are priced into the stock, so maybe this won't fall. लेकिन वो भी अब गिरने शुरू हो गया because countries are switching orders. जैसे Ambassador Saiba कह रही थी, Egypt, Indonesia, ये तो first है. Other countries that are also interested will now switch. So the military industrial complex has a huge power. So the deep seek moment is applying to air power. और उससे अब आपको नजर आ रहा है कि the military industrial complex has entered a new dimension. Over the past 30 years, you are witness to this. The wars have been fought very asymmetrically. US versus Iraq, US versus Afghanistan, Israel versus Palestine, Russia versus Ukraine. Russia has the nukes. Now there was a little bit more symmetry, 5-1, but 5-1 we can handle. India, Pakistan. And we have brought them down to that level. But the military industrial complex is looking at this with thirst. Aapne zabardast quote diya, sir, of Arundhati Roy, that now the wars are manufactured for the weapons, not the weapons manufactured for the wars. This is a huge industry. And as Madam Ambassador said, it is the only thing America really manufactures now. Everything else is from China. ज़्यादा से ज़्यादा थोड़ा बहुत इंडिया में एप्पल आने लगा था, ट्रंप ने कहा नो थैंक यू, ये भी हटा लो यहाँ से. So the attitudes towards manufacturing, which is the backbone of an economy, matter. It also matters for us कि हम अब क्या manufacture करें. We have become, over the last 50 years, a society of traders rather than a society of producers. I have read the biographies, ये जो diaries वगैरह लिखते थे, आप बीतियाँ लिखते थे, West Pakistan में, कराची में in the 60s of business people. This is available. और जो वो बताते हैं कि कराची was such a go place और business start करना, वो अब मैं यहाँ नहीं देखता. I don't see that कि अब मैं business start करूँगा ये वो. We need to have that same manufacturing oriented mindset here. There is room, क्योंकि सर अब ये माशी तहफ़्फ़ुज़ पसंदी का ज़माना है, और तहफ़्फ़ुज़ पसंदी में जो है everybody is looking out for their own interests. The reality of the last 40 years of globalization is that very few people gained at the end of it. Now they want to spread the gains out a little bit more evenly, even if it is inefficient. It is, but it can be more equitable. Equity and efficiency are often conflicting values, but we need a little bit more equity. We cannot just have this 1% of capitalists extract all of the surplus from our technology, from our labor. That is what is being engineered by people like Trump. They have a legitimate perspective. Maybe a country like ours can advance in that, but you have to do more for your own people. The way the economic system globally works, Pakistan has not benefited at all from it. And that is largely our fault. We weren't able to jump in the way that Vietnam vagera were. But now a new system is coming. And for this system to be ready, the most important thing, which is what Doc Saab also insinuated, is the investment in education and healthcare. Ab aap ek gaur kare, last thing I will say before handing it over, is that China never invested, for example, in crypto. AI, EV batteries, ये वो, crypto में उन्होंने, no thank you. Why? एक तो control, ये हमारे काबू में हाथ में नहीं होगा. But they also didn't see it as a productive asset. Here in Pakistan, we are leaping head over heels for crypto. Most of my citations academically, most of my citations come from crypto. ये एक दो धारी तलवार है at best. And it's not as productive as other things can be. For example, solar, for example, EV batteries. We have to be very specific about the things we work in. जब हमने China model adopt करना, China model in its philosophical sense means do things that you will do well, that are good for society. Usme Bitcoin cannot be front and center. It may be a secondary thing, sure. And I'm saying that after a decade of research on it, and now I'm working on my 10th book, Public Governance of the Blockchain. मैं ऐवी नहीं है शोशा छोड़ा. Think hard about it. This cannot liberate your economy the way they're thinking. We need to have things that are really for us.
Yeah, thank you. डॉक्टर साहब मेरे दूसरे सवाल का मुख्तसर कर लें बेशक जी जी. military spending Yes. versus social development. This is pretty important. Yes, You can be brief, but Yes, thank you. Please. Thank you for reminding me, Dr. Saab. वो देखिए ना, एक मिसाल तो गुजर गया, टेल अवीव को लग गया. There are four handle the second one. I am not necessarily an advocate of military spending at large. That is a guns versus butter trade-off. बहुत ही भारी हुआ है. But I do believe that the Air Force needs to get its cut, because the Air Force really, really matters for Pakistan. And there have been 4 studies at CAS that matter in this. Ek Pulwama ki aur 3 abhi. And the 4th one is about this, that we are saying that India's Air Force right now will increase its budget because it has been so badly humiliated. It will have a carte blanche from the Indian government that we need to have this, although that doesn't replace training, that doesn't replace morale, that doesn't replace technology, and the Chinese ain't going to give it. But phir bhi unko ek carte blanche jo milega, then we also, and they probably, my estimate is the 15 to 20% increase in the Air Force's budget. That is partly a larger share of overall military plus an absolute increase. So our Air Force also needs something like that. But I'm not saying that the military overall needs that. There was a very specific deployment in Pahalgam, which was the Air Force. Aur uske ird-gird cheezein thi, like electronic, cyber, ye wo. So we need to invest in our Air Force for sure. Ab jo baki studies thi usme, this is an important thing. یہ میں مختصراً ہی کوشش کروں گا, but the idea was as deterrent studies of the damage that would be caused to India under various scenarios of combat with Pakistan. مطلب, what if you have a 3-week, 2-week, 1-week conventional war, not nuclear, because then there's no math for nuclear, go to hell. But conventional mein, what are the levels of damage that India would suffer if it went all the way to 4 weeks? Their cities are burning, our cities are burning, that kind of thing. $750 billion کا نقصان بھارت کو ہوگا. اس کی میں نے پھر ایک مفصل وہ تقسیم کر کے کنزمپشن, انویسٹمنٹ, گورنمنٹ ایکسپینڈیچر, اس میں کیا کیا ان کے ڈیمیجز ہوں گے. دس روڈ میپ ان پلوامہ it was $500 billion. Now it is $700 billion because their economy has also grown. انڈیا کی مائنس کووڈ میں جو انہوں نے گند کیا, اٹ ہیز باتدریج بڑھتی جا رہی ہے, نقصان بھی اسی طرح. اٹ از اے گلاس ہاؤس, سو دے شوڈنٹ بی کاسٹنگ اسٹونز آن پاکستان. دیز آر دا اسٹڈیز دیٹ آر اکنامکس فار دی ایئر فورس, فار یور کنسیڈریشن. تھینک یو ڈاکٹر صاحب. یہ آخری سوال ہے جو ابھی میں پوچھنے لگا ہوں, اس کے بعد ہم پھر حاضرین کی طرف جائیں گے تاکہ وہ سوال کریں. دیکھیے, ایک اور سفارتی نقطۂ نظر ہے یا جسے ٹریک ٹو ڈپلومیسی کہا جاتا ہے. ٹریک ٹو ڈپلومیسی انکلوڈس پیپل ٹو پیپل ریلیشن شپ اینڈ انٹریکشن اینڈ ڈسکورس بٹوین بزنس مین, ٹریڈرس, اکیڈیمیشینز, ٹیکنالوجیکل ایکسپرٹس, ایون citizens to citizens relationship. And it succeeds, and it has been very successful. And skipping everything else, I would just quote India and China. We know that India and China have fought multiple wars, and India was humbled in a very bad manner back in 1962. Then they might have multiple skirmishes, but particularly 2020, so-called, I'm sorry to say that the score was 20-4. And now once again, Arunachal Pradesh جس کو انڈیا کہتا ہے, اس میں انہوں نے کوئی زنگنان پروونس اس کو رینیم کیا ہے, and they have renamed at least 89 villages and towns. But my point is different. My point is that trade is still happening, business is still happening, and they keep talking on multiple national and international fronts. Why is it not happening between India and Pakistan, or why it cannot happen between India and Pakistan? So that people should have a relationship. اور کشمیر کا ایشو ڈیفینیٹلی ناگزیر ہے, اس کو ناگزیر اب تو بالکل ہی نہیں قرار دیا جا سکتا. یہ خاص طور پر انڈس واٹر ٹریٹی 1960, اس کو یونیلیٹرلی اس طرح ڈسمس کرنا اور یہ خون پانی والی معذرت کے ساتھ انتہائی چھوٹی بات کرنا میرا خیال ہے. تو پھر بھی اگر تعلقات یعنی ایک میجر یا برننگ یا ہاٹ ایشو کو چھوڑ کر اگر ہم سبسیڈائریز ایشوز کو ریزالو کریں,
So probably sometimes in a couple of decades or decade or more, we can reach to a point where we can speak of Kashmir, sit and talk and mutually agreed at some point, which is largely in favor of the people of Pakistan and the people of India and the South Asian citizenry in general. So your opinion on that, and then we will move to the questions. थैंक यू जी अगेन. पहले तो अमजद साहब, मैं ह्यूमन नेचर को बुरा नहीं समझता. आई बिलीव कि ह्यूमन बींग्स आर रैशनल, और वो अपनी रैशनल को अप्लाई करके बहुत सारी चीज़ों को, प्रॉब्लम्स को रिजॉल्व So करते you हैं. remember to answer. और चंद एक चीज़ें मैं डिस्कस करना चाह रहा हूँ. प्लीज क्वेश्चन को भी एड्रेस करूँगा. अगर फ्रांस और जर्मनी अपने प्रॉब्लम रिजॉल्व कर सकते हैं, इंग्लैंड और फ्रांस अपने सेंचुरीज ओल्ड प्रॉब्लम रिजॉल्व कर सकते हैं, तो पाकिस्तान और इंडिया भी अपने प्रॉब्लम्स को रिजॉल्व कर सकते हैं. 2-3 चीज़ें डिस्कस करूंगा, एक बड़ी जल्दी से. 2002 में जो है ना, अमेरिका ने एक डॉक्ट्राइन इंट्रोड्यूस, न्यूकन्स ने करवाया था, डॉक्ट्राइन ऑफ प्रीएम्प्टिव स्ट्राइक, दैट उशर्ड इरा ऑफ यूनिलैटरलिज्म. उससे पहले 1991 तक जो है, 1945 से जो है बाइपोलर वर्ड थी, फिर यूनिपोलर वर्ड आई 2000 से ऑनवर्ड. इट मीन्स कि अमेरिका ने कहा कि जहाँ पर भी कोई हमें फील हुआ तो हम यूनिलैटरल एक्शन करके डॉक्ट्राइन ऑफ प्रीएम्प्टिव स्ट्राइक के तहत अटैक कर सकेंगे, और मतलब यूएनओ की बहुत सारे कन्वेंशंस को बाईपास करने को. मुझे लगता है कि इंडिया में भी समथिंग लाइक दिस के डॉक्ट्राइन ऑफ प्रीएम्प्टिव स्ट्राइक, और वो जो इंटरनेशनल कम्युनिटी वाला एक तासुर था ना कि स्टेट की जो सोवरेनिटी है. जब ये सारा मामला हो रहा था, मुझे हमारे स्टूडेंट्स मुझसे पूछते कि सर वॉर होगी. आई डू बिलीव कि नहीं, वॉर नहीं होगी. मैं क्या, अगर LOC जो है, लाइन ऑफ कंट्रोल है, वहाँ पर वो डिस्प्यूटेड टेरिटरी है, वहाँ पर पॉसिबिलिटी है, वर्किंग बाउंड्री पर कुछ हो सकता है. इंडिया कभी भी ये नहीं करेगा, कॉम्प्लेक्स इंटरडिपेंडेंस की थ्योरेटिकल फ्रेमवर्क में देखते हुए, कि हमारी जो इंटरनेशनल बॉर्डर है उसको वायलेट नहीं करेगा. और जब दिस हैपन तो मेरे स्टूडेंट कहते सर आपकी तो जो पर्सपेक्टिव ही व्हाट डिड, मैं क्या फिर उसके नतीजे में फिर पाकिस्तान ने भी तो किया है ना. तो मैं खुद थ्योरेटिकल फ्रेमवर्क में बहुत हैरान हुआ कि इंडिया ने कैसे वायलेट कर दिया है. वो जो ट्रीटी ऑफ वेस्टफेलिया के तहत जो स्टेट की सोवरेनिटी का एक कल्चर डेवलप हुआ था, इंटरनेशनल नॉर्म्स को इंडिया परे कर रहा है. एक चीज़ तो ये डॉक्ट्राइन ऑफ प्रीएम्प्टिव स्ट्राइक वाला ही कुछ उन्होंने फील किया कि हम भी जब चाहेंगे, क्योंकि हम रीजनल पावर हैं तो ये कुछ कर रहेंगे. तो ये उनकी खामख्याली सी मुझे लग रहा है कि उनके पॉलिसी मेकर्स ने कैसे किया. स्टिल अब इसको स्टडी करने वाली चीज़ बन चुकी हुई है. चाइना केम आउट ऑफ सेंचुरीज ऑफ ह्यूमिलेशन. आप लोग स्टडी जो है करने वाले हैं उनको पता है, नीडम क्वेश्चंस देखिएगा. चाइना इस कंटिन्यूटी जो सिविलाइजेशन की वो बहुत लास्टिंग है, बहुत पुरानी सिविलाइजेशन कंटिन्यू कर रही है. चाइना डेंग ज़ाओपिंग से ऑनवर्ड का चाइना इज़ डिफरेंट चाइना, और उसने ये साबित भी कर दी है. एक 1996 में आई थिंक जो किताब अभी जिक्र भी किया था डॉक्टर साहब ने, क्लैश ऑफ सिविलाइजेशन एंड रीमेकिंग ऑफ न्यू वर्ल्ड ऑर्डर, एकेडमिशियन से आई थिंक MIT में, तो उन्होंने ये परसीव किया. तो मुझे ऐसा लग रहा है कि 21st सेंचुरी वो डिफरेंट होगी 20th सेंचुरी से, और देयर इज एन एमिनेंट क्लैश बिटवीन टू सिविलाइजेशन. और वो कौन सी थी? वेस्टर्न सिविलाइजेशन विद कन्फ्यूशियस सिविलाइजेशन. और उसमें उन्होंने अपने लास्ट चैप्टर में उन्होंने बयान किया था कि इंडिया यानी कि हिंदू सिविलाइजेशन वुड बी द डिटर्मिनेंट. जिसकी तरफ इसका वेट चला जाएगा तो वो भारी हो जाएगी. जो है जो थ्योरीज इंटरनेशनल रिलेशंस को पढ़ने वाले हैं उनको अंदाज़ा है कि अमेरिका नॉन अलाइन मूवमेंट का बहुत इंडिया जो था इसका चैम्पियन था. लेकिन इस बुक के बाद अमेरिकन पॉलिसी मेकर्स की भी शिफ्ट आई, और 2000 में 10 years डिफेंस पैक्ट हुआ इंडिया का और अमेरिका का. फिर ऑकस और अकॉर्ड जो है इसमें अमेरिका का अलाय बना इंडिया. तो वो एक शिफ्ट जो सैमुअल पी हिंटिंगटन ने पहले ही परसीव की थी कि जनाब एक एमिनेंट क्लैश है. पहलगाम जो है ये इस इंसिडेंट को आई वुड से कि वो उसकी एक दैट वाज अ सॉर्ट ऑफ प्रोफेसी कि इसमें अब अगर रीजनल बैलेंस ऑफ पावर को देखेंगे तो डेफिनेटली चाइना जो है वो पाकिस्तान के साथ अलाई करके ही इस रीजन के बैलेंस ऑफ पावर की तरफ लेके जाता. ये दो चीज़ें मैंने एड्रेस कर दी. अभी सर ने जो एंड में क्वेश्चन किया अमजद साहब ने, यस आई डू बिलीव, I have a firm belief in complex interdependence. I have a belief in neoliberalism, that global institution, they will work in this regard. कि जो बड़े इदारे हैं वो somehow अपना रोल प्ले करते हैं
क्लैश को बड़ा नहीं होने देंगे. न्यूक्लियर स्टेट हैं. अभी डॉक्टर उस्मान साहब ने बात की जो डिफरेंट पहले वॉर्स हुई अमेरिका की अफगानिस्तान के साथ, इराक के साथ, या गजा की इसराइल के साथ, दे हैव अ डिफरेंट डायनामिक्स. इंडिया एंड पाकिस्तान बोथ आर न्यूक्लियर पावर्स. चाइना का रोल इसमें, अभी मैडम एम्बेसडर साहिबा ने जिक्र किया कि ये वॉर्स जो है टेक्नोलॉजिकल लेवल पर देखिए तो वेस्ट वर्सेस चाइना वाला सिलसिला नज़र आ रहा था. तो अब इन चीज़ों को देखते हुए कि इस रीजन जो 2 बिलियन पॉपुलेशन है, इनको भी जो है अपना रैशनल कैरेक्टर जो है इसको डोमिनेट करना पड़ेगा. प्रॉब्लम्स को जो है कॉम्प्लेक्स इंटरडिपेंडेंस के थ्योरेटिकल फ्रेमवर्क में रिजॉल्व करना पड़ेगा. और जो मैडम एम्बेसडर साहिबान का कि मोदी का शुक्रिया कि उन्होंने जो बायलैटरल इशू वाला था इसको इंटरनेशनल इशू बना दिया. अब हमारे जो डिप्लोमेट्स हैं, करियर डिप्लोमेट्स हैं, हमारा फॉरेन ऑफिस है, वो देखते हैं कैसे इस सारे प्रॉब्लम को कैश करता है. 73 की जो वॉर हुई थी ना, तो उसके बाद जो है इजिप्ट ने, डिस्पाइट कि उनको बहुत बड़ा लॉस भी हुआ था, उन्होंने बहुत बड़ा एरिया दोबारा डिस्पाइट हैविंग ए डिफीट बहुत कुछ गेन कर लिया. दैट वाज अ सॉर्ट ऑफ डिप्लोमेसी. थैंक्स. बहुत शुक्रिया. शकील साहब का हाथ है, फिर इन साहब का हाथ है, और फिर मैडम आपका हाथ है. सवाल मुख्तसर रखिएगा ताकि हम ज़्यादातर लोगों से बात कर सकें. जी सर, मुझे सर ऐसे लगता है कि जैसे हमारा पूरा मुआशरा जो ना एक एको चेम्बर है, आज ब्लैक होल भी एक एको चेम्बर बन गया. एक ही तरह के सारे स्पीकर्स और एंकर्स हमने बुला लिए हैं, मॉडरेटर. तो सर कश्मीर पे हमें जो है ना, मेरे ख्याल में ट्रक की बत्ती के पीछे लगाया गया है. लोगों को सच नहीं बताया जाता. ठीक है, ये ऑडियंस वेल इन्फॉर्म्ड ऑडियंस है. इनसे पूछ लें कितनों ने यूएन रेजोल्यूशंस पढ़े हैं. यूएन हर बंदा ये बात करता है. मैंने कुछ इंटरव्यूज़ किए अभी, एक साहब यही बात कर रहे थे, यूएन रेजोल्यूशंस, यूएन. मैंने कहा भाई पढ़े हैं तुमने? नहीं आप बता दें क्या है उसमें. तो सर 78 ईयर्स हो गए. मैंने उनसे पूछा, मैंने कहा सर ये बताइए कि कश्मीर पे सबसे अच्छी किताब कौन सी है. एक फॉरेनर आता है आपके पास, वो कहता है जी मुझे बताओ सबसे अच्छी किताब कौन सी है कश्मीर पे. ही कुड नॉट नेम अ सिंगल बुक. ये हमारी सीरियसनेस का आलम है. और सर कश्मीर आपको प्लेट में रख के मिल रहा था, बताते नहीं है कौम को. जिन्ना साहब को कहा गया A.G. नूरानी की बुक देख लीजिए, एंड ही वॉज एन एमिनेंट एक्सपर्ट ऑन द कश्मीर इशू. कि जिन्ना साहब को कहा गया हैदराबाद में, जूनागढ़ में और कश्मीर में हम प्लेबिसाइड करवा देते हैं. ही रिफ्यूज्ड एंड नोबडी हैज डिस्प्यूटेड दैट फैक्ट. और सर इसके बाद भी सरदार शौकत हयात ये लिखता है, इंडिया की तरफ से ऑफर आई कि आप हैदराबाद दक्कन को छोड़ दें, इंटरफेयर ना करें, वहाँ पे कश्मीर ले लें. कहता मैं गया, मैंने कहा लियाकत साहब ये अच्छी ऑफर है, हमारी कैंपेन ठीक नहीं जा रही कश्मीर में. तो उसने कहा शौकत तुम मुझे पागल समझते हो, मैं हैदराबाद जैसी बड़ी रियासत छोड़ के तो कश्मीर की चंद पहाड़ियाँ ले लूँ. अब हमें बताया जाता है जी वो तो हमारी जगलर वेन है, उसके बगैर तो हमारा गुजारा नहीं है. तो सर ये कौम को कब तक बेवकूफ़ बनाएंगे इस तरह से. इफ़ यू मिस द बस यू मिस द बस. MB नकवी ने 88 में लिखा था कि जी 65 की जंग हमने करके देख ली, वी फेल टू गेट कश्मीर बाय यूजिंग फोर्स. हमें समझ जाना चाहिए था इनफ इज इनफ. मैंने सर आगा शाही से ये बात की, मैंने कहा सर MB नकवी ने ये बात लिखी है, आप क्या कहते हैं. कहते हैं MB नकवी इज अ गुड फ्रेंड ऑफ माइन, लेकिन पंजाबियों को ये बात कौन समझाएगा, वो 60% है पाकिस्तान का. तो सर ये पंजाबियों को समझाने वाली बात है. हम रियलिस्टिक नहीं हैं. और हमारी अचीवमेंट्स क्या हैं एज अ स्टेट. Got your point. जी एज अ स्टेट देखिए ना, प्लीज कंपेयर द 2 स्टेट्स. आज हम एजुकेशन में कहाँ हैं. हमारे सर 27 मिलियन बच्चे स्कूलों से बाहर हैं. नोबडी इज बॉदर्ड. वी हैव द मोस्ट सेल्फिश एलीट इन द वर्ल्ड. जी मैडम, सर आप जवाब देना चाहें. वेल सर जो है कश्मीर के अगर इस तनाजुर को अगर आप UN रेजोल्यूशन के तहत देखना चाहते हैं तो फिर इस इशू के लिए टाइम भी बहुत मुख्तसर है. मैं सिर्फ इतना अर्ज़ करूँगा, फिर 3 जून के प्लान को देखें कि जितनी प्रिंसली स्टेट्स थी उनके साथ क्या मामला जाते हैं. पाकिस्तान जिस टाइम पीरियड जहाँ पर बना है ना, जिस रीजन में, यहाँ पर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी बहुत लेट आई है. उससे पहले सब कुछ तो बनाया इंडिया को मिल गया. फियर्स जो थे वो पाकिस्तान की तरफ थे. व्हाट यू बिलीव कि पाकिस्तान जो है वो सीज़ फायर के लिए इंडिया गया था UN में, पाकिस्तान नहीं गया था सीज़ फायर के लिए. और इस रीजन के लोगों के साथ ज्यादती हो रही थी. अगर जूनागढ़ मंगरोल के रीजन को देखते हैं, हैदराबाद की रीजन की जो प्रिंसली स्टेट है ना, जो आपने फैक्ट्स बयान किए हैं ना, उसको बहुत सारे लोगों को वेरीफाई करने के लिए एक ऑथेंटिक सोर्सेज
चाहिए. डिस्कशंस जो हुई हैं उनको वेरीफाई करने के लिए, फैक्ट करने के लिए को हमें कोई रेफरेंस बुक जिसकी अथेंटिसिटी, जैसे अभी आपने कहा कि इंटरनेशनल रीडर को बताएं कि कश्मीर के ऊपर अच्छी बुक. तो सर ये चंद एक चीज़ें ऐसी हैं जिनको अगर हम ये समझें कि हम इन टोटलिटी देख के आंसर कर लें, चीज़ें थोड़ी सी कॉम्प्लिकेटेड ना जितना हम आसान समझते हैं. कश्मीर इज़ नॉट ए ट्रक की बत्ती. कश्मीर जो है वो एक बोन ऑफ कंटेंशन है. इतनी बड़ी वॉर्स हो चुकी हैं, और अगर हैदराबाद और आप उन चीज़ों के साथ इसको कंपेयर करते हैं, आई डोंट बिलीव कि जितना सादा अल्फाज में आप, हाँ आई डू बिलीव कि भाई वॉर नहीं होनी चाहिए, डिप्लोमेसी प्रिवेल करनी चाहिए. लेकिन डिप्लोमेटिक कन्वेंशन जो जब इंडिया इसको चीज़ को मान ही नहीं रहा, तस्लीम ही नहीं कर रहा, तो फिर इसको किस तरीके से रिजॉल्व करें? जंग तो इसका हल ही नहीं है. तो अब आई डू बिलीव कि इसको अगर ट्रक की बत्ती, तो आई डोंट बिलीव कि इसको ट्रक की बत्ती कह सकें. थैंक यू डॉक्टर साहब, थैंक यू फॉर द क्वेश्चन. मैं आपसे मुत्तफिक हूँ, मसाइल हैं और रहे हैं, लेकिन ये है कि नथिंग इज स्टैटिक. इवन इंटरनेशनल ऑर्डर इज चेंजिंग और हमें उसके साथ अडेप्ट करना है. आपने जो बातें कही, जो फैक्ट्स की, अपनी जगह बिल्कुल बजा है, मैं उसको क्वेश्चन नहीं कर रही. लेकिन डज इट मीन दैट वी स्टॉप or we improve ourselves, we adapt to the changing international system, and we take the opportunity for the betterment of our people. So that is my approach. But of course गलतियाँ हुई भी हैं, सबसे हुई भी हैं. So ये नहीं है कि हम कोई ऐसी ट्रक की बत्ती की बात कर रहे हैं, या ये कि it was all hunky dory. It was never. It was infested in our independence, all these problems. We have come a long way. माना कि बहुत गलतियाँ हुई हैं, लेकिन अब हमें आगे बढ़ना है, बजाय माजी को रोने के. जो चेंजेस आ रहे हैं उनके साथ हमें अडेप्ट करके टेक अपॉर्चुनिटी वेयर यू कैन टू इम्प्रूव द सिचुएशन. थैंक यू. May I invite both Ambassador Chauhan and Rashid Saab to a debate, and I will invite an Indian scholar. I would welcome that opportunity. चले आगे चलते हैं. देखिए, इसके साथ ये भी एक हकीकत है, क्या हैदराबाद पर फौज कशी नहीं हुई हिंदुस्तान ने? गोवा पर फौज कशी नहीं की? जूनागढ़ पर फौज कशी नहीं की थी? ये भी हकायक है. पटेल के दौर में सिक्किम पर फौज कशी नहीं हुई थी? आपको भी मैं बुला लूंगा सर. बुला लें, बिल्कुल बुला लें. दोनों तरफ से हकायक हैं, ऐसा नहीं है आप यकतरफा ट्रैफिक चला रहे हैं. दोनों तरफ मसाइल हैं, दोनों तरफ इश्यूज़ हैं, और दोनों तरफ हकायक इधर हैं तो हकायक उधर भी हैं. ऐसा नहीं है कि एको चैम्बर बन गए हम. मैडम, अच्छा प्लीज़. हाँ, European states, is it on? European states fought with one another for years, centuries, and then war exhausted, bombless, bloodless, foodless. They realized that war is not the way out. So they smartly chose perpetual peace over violent war. In the same vein, should we expect Pakistan and India peace in the coming years, centuries, millennia, or ever? Thank you. Yes, sir. Sir, I really appreciate your question, but human beings need to be given a real lesson. Human beings really need to be given a lesson. In World War II, Europe was so devastated that they were basically split in half, Eastern Bloc, Western Bloc. Field Marshal Zhukov said this, that the Soviet Union saved Europe from fascism and they never forgave us for it. This is the mindset कि उन्होंने हमें कभी माफ़ नहीं किया कि हमने उनको फस्ताहियत से बचा लिया. What is the major tragedy that you in West Pakistan have faced since 1947? You haven't actually seen suffering. We are so fortunate, Allah ka fazl hai. COVID आया, COVID
हमें नहीं हो, हम कोविड को हो गए. We are so begairat and so resilient. Nobody dies here. We haven't actually seen suffering, at least not at the scale that Europe saw then or Palestine is seeing now. We are very fortunate. And India is also quite fortunate. Even though they had 1 million deaths, they got 1 billion people. They don't even notice it. So we are so fortunate कि हमें ढील पड़ गई. एक दिन खुदा ना खास्ता एक सबक आमोज वाक़या आएगा और सबका सॉफ्टवेयर अपडेट हो जाएगा. And then, We need big war for precautions. or a big disaster. Doesn't have to be war. काउंटर क्वेश्चन के लिए ना दीजिए प्लीज़, फिर बात लंबी हो जाए. A big disaster is how human beings learn. And we haven't had that. We are very fortunate in Pakistan. Did you experience anything in the last 2 weeks yourself in this war? No, nobody did. Nobody I know. I mean, I'm with the Air Force. Yeah, we did. But normal people didn't. So we are so fortunate. And once the misfortune comes, then people's software will be updated. जी मैडम. I have 2 questions, one's for Madam Ambassador and then one whoever wants to answer it. Madam Ambassador, if you could talk a little bit about the conflict that's currently going on in the South China Sea and how that relates to our current situation here in Pakistan, and obviously about the global dominance because of the laws of the seas جو آپ کے ہیں. And دوسری بات یہ ہے کہ I've been researching for the past few months your education system and your TEFTA جو کہ ہمارے NAFTEC institutes ہیں. تو ایسی بات نہیں ہے کہ پاکستان حکومت نے they haven't provided the necessary tools for development of human beings. So we have 10,000 public or private institutes that actually give something like 40 different types of trainings that are available. The problem is that the bureaucracy that is running the show doesn't utilize it. So I went to an institute here in G7, which was run by a lady, and I asked her, how much do you get per year to run this institution from the government, Department of Education? And she said, 5.5 crore rupiah salana. ٹھیک ہے جی. سو اینڈ دس از اراؤنڈ دا کنٹری. یو گاٹ 10,000 انسٹیٹیوٹس. اگر اس حساب سے سارے نیفٹیک انسٹیٹیوٹس کو پیسے مل رہے ہیں تو آپ کا ملک تو پتہ نہیں کہاں پہنچ جانا چاہیے, بیکاز ہر بندہ اسکل لیبر ہوگا. So that's something that instead of actually pointing the finger constantly at the military, we need to look at our bureaucracy and say, you guys are the ones that are corrupt and you are the ones that actually need to make changes. That's all. تھینک یو سو مچ. آپ سے پہلے میں ان کا جواب دے دوں کہ بیٹا یورپ کی جو ہسٹری ہے نا, ہسٹری تو لیڈن وار ہے, ابھی بھی ان کے بہت سے رفٹس ہیں. سو آپ کو یہاں یہ ہالی ووڈ فلمس سے یورپ بڑا اور امریکہ بڑا برائٹ اینڈ سنی لگتا ہے. ان کے مسائل ہیں, ان کے بارڈر ایشوز بھی ہیں, لیکن جب EU کو بننے میں ان کو 60 سال لگے. EU ایک دن میں نہیں بنا. سو جب آپ اٹس این ایولیوشنری پروسیس. اس کے لیے سب سے پہلے, جیسے آپ نے بیٹا آپ کا نام زینب نے کہا, آپ کو اپنا جو سوشل ڈیولپمنٹ ہے اس کو اس لیول پہ لانا ہے. آپ کو اپنا ایجوکیشن کو اس لیول پہ لانا ہے کہ ایک ایگالیٹیرین سوسائٹی آپ بنے. شفیق صاحب اٹھ کے چلے گئے, بٹ آئی ایگری وتھ ہم کہ آپ کا ایک ایلیٹ کیپچر بھی ہے, جنہوں نے آپ کے عوام ان جنرل کو محروم کیا ہوا ہے. انڈیا میں اس سے بھی زیادہ ہے. انڈیا میں تو 5 فیملیز ہیں جو آر رننگ دا شو. سو ہمارے ہاں بھی 5 فیملیز نہیں ہیں, کیونکہ بھٹو کے زمانے میں آپ نے 21 فیملیز تباہ کر دی. لیکن اس کے بعد آپ کے ابھی بھی جو ہیں وہ شو می دا فیس اینڈ شو آئی ٹیل یو دا رول والی بات ہے, وہ والا حساب ہے. سو اف وی کیپ آن ورکنگ آن دا سالڈ گراؤنڈز آف دا ڈیولپمنٹ آف دا کنٹری, دین پیس ول کم. لیکن بہت سے ویسٹڈ انٹرسٹ ہیں جو نہیں چاہتے کہ آپ کے ہاں امن ہو, کیونکہ فشنگ ان دا ٹربل واٹرز از دا بیسٹ تھنگ ٹو ڈو, اور ہم بھی خود بہت ان کی مدد کر دیتے ہیں. سو وہ کہتے ہیں نا, کچھ شہر دے لوگ بھی ظالم سن, کچھ مین مرن دا شوق بھی سی, بٹ ان شاء اللہ تھنگز ول گیٹ بیٹر. کمنگ ٹو یو بیٹا, آپ نے جو بات کی بالکل صحیح کی.
I myself am very passionate about it. When I came back, I visited NAFTA. I visited NAFTA. And I asked them कि ये जो इतने सारे जवान हमारे बच्चे हैं जो ग्रेजुएट हो रहे हैं, यूनिवर्सिटी से निकल रहे हैं, अगर आपके पास सिफारिश नहीं है, आपको कोई दरवाजे से अंदर नहीं आने देता, कोई जाके नौकरी दे. तो ये जो आपकी वाइब्रेंट क्रिएटिव पॉपुलेशन है और फ्यूचर इनका है, इनको आप क्या रास्ता दे रहे हैं? क्या आप उनको वोकेशनल ट्रेनिंग दे? सारे तो यूनिवर्सिटी नहीं जा सकते या यूनिवर्सिटी की फीसें भर सकते. उन्होंने कहा जी एम्बेसडर साहिबा यू वेरी राइट, बट दिस डिपेंड्स ऑन द गवर्नमेंट, द देन गवर्नमेंट आई एम टॉकिंग अबाउट, आई विल नॉट से विच गवर्नमेंट. आप मिनिस्टर ऑफ एजुकेशन से जाके बात करें. मैंने मिनिस्टर ऑफ एजुकेशन के पास चली गई. मैंने कहा भाई साहब आप इतनी बातें करते हैं, हम गवर्नमेंट सर्वेंट्स बहुत बातें करते हैं, लेकिन हकीकत पे क्या हम अपने बच्चों को फ्यूचर सिक्योर दे रहे हैं? और अगर नहीं दे रहे, दिस विल बी योर टाइम बॉम्ब. बट इट सीम्स के अनफॉर्चुनेटली, आज मैं डॉक्टर साहब से भी बात कर रही थी, और फोकस अभी बजट आ रहा है, कितनी परसेंटेज हमारी जो है वो एजुकेशन को एलोकेटेड है, कितनी परसेंटेज हेल्थ को एलोकेटेड है, कितनी परसेंटेज सोशल डेवलपमेंट को है. जब तक हमारे पॉलिसी मेकर्स डोंट ओपन टू दिस रियलिटी, दिस फ्रस्ट्रेशन, एंड दिस इज़ अ बिगर चैलेंज टू द कंट्री एंड टू द वर्ल्ड. क्योंकि अब दुनिया जो है, आप जेनजी की बात कर रहे हैं, हम तो बूमर्स तो ख़त्म ही हो गए हुए हैं, मिलीनियल्स का भी आई डोंट नो कितना टाइम है. बट यस आई एग्री, अमन तभी आएगा, मुझे अपने बच्चों पे उम्मीद है, मुझे इनमें आई हैव फेथ इन देम, बट दे नीड टू बी गिवन अ चांस. थैंक यू डॉक्टर साहब. If I may add, Madam Zainab, what you have discovered is what every economist discovers the hard way in Pakistan. It's not the military that is the biggest impediment to the economy specifically. Yeah, you can talk about society, justice, politics, etc. But for the economy, it is the colonial bureaucracy I spoke of. And if you can reform this, it's not a question of money. There's plenty of money. There's plenty of money. But it is the sense of initiative because of the software that because their job as a bureaucracy, even back in the British day, was not to empower people. It was to extract the maximum and keep them down. The Hindustani was not meant to be empowered. If you proceed with that, you can't move forward. You've hit the nail on the head. बहुत ब्रीफ मैं आई वुड लाइक मैडम ज़ैनब का जो ब्यूरोक्रेटिक रिगमरोज है और रेड टेपिज्म है ना, ये वाकई बहुत बड़ा प्रॉब्लम है. आप एजुकेशन से रिलेटेड ही मैं आपको एक छोटी सी चीज़ बताऊंगा, बाकी ख़त्म करता हूँ इस प्रोग्राम को भी, टाइम भी ज़्यादा होता जा रहा है. 2018 में ना सिंगल नेशनल कैरिकुलम बना, और उससे पहले जो है ना ICT का जब कैरिकुलम बना तो आई हैव अपॉर्चुनिटी टू वर्क विद, तो उसमें बहुत कोशिश की कि जो जनरल नॉलेज का क्लास 1 से लेके कि सेकेंड ईयर तक का जो कैरिकुलम है जिसकी बेस पे बुक्स बनी है, उसमें मैंने बड़ी कोशिश की कि जो है जनरल नॉलेज में, सोशल स्टडीज़ में, हिस्ट्री में और पाकिस्तान स्टडीज़ में ऐसे टूल्स रखे जाएँ कि जो इंडिपेंडेंट थिंकिंग जो है आए. उसमें एंशिएंट सिविलाइजेशंस भी हमने इनकॉर्पोरेट की, फर्स्ट वर्ल्ड वॉर, डार्क एजेस इन यूरोप, पाकिस्तान के हवाले सब कुछ इनकॉर्पोरेट किया. लेकिन अब जब सिंगल नेशनल कैरिकुलम में भी वो कन्वर्ट हो गया, हमारे पास बहुत सारा इंफ्रास्ट्रक्चर जो बहुत अच्छे उस लेवल के टीचर्स भी नहीं हैं, और फिर जो ब्यूरोक्रेटिक रिगमरोल्स, उसके इम्पैक्ट अभी तक आ जाने चाहिए थे, लेकिन कोई इम्पैक्ट नज़र नहीं आ रहे कि अब वो जो है इसमें पैसा है भी बहुत कुछ भी. हाँ, इसको रिफॉर्म्स में आई एग्री विद सर डॉक्टर साहब कि उस इंफ्रास्ट्रक्चर में जहाँ पर वो जो रेड टेपिज्म है, ब्यूरोक्रेटिक रिगमरोल्स हैं, उसमें किसी तरीके से चेंज आए तो शायद फिर कुछ जो है ना प्रोग्रेस कर पाएगी आगे जाकर. थैंक यू जी, बहुत मेहरबानी. Okay. Let's call it a day, I think. Thank you so much. अच्छा, डॉक्टर रफ़िया तूर मेरा नाम है. डॉक्टर चौहान से सवाल है.
جو ابھی آپ نے بتایا کہ جیسے تھنک ٹینک کام کر رہے ہوتے ہیں، تو جو شروع کے 48 گھنٹے تھے، یہ جو ابھی واقعہ ہوا ہے پہلگام کے بعد کا، اور ہمارے اوپر جو عام پبلک کے اوپر ڈرونز اور اٹیکس ہو رہے تھے، اس واقعے کے بعد کچھ بھی نہیں ہو رہا تھا. لیکن جس لمحے نور خان بیس پہ اٹیک ہوتا ہے، اس کے بعد ایکٹیویٹی شروع ہوتی ہے. کیا عام انسان میں اور نور خان بیس میں فرق ہے؟ جی ہے، اور اس کی وجہ یہ ہے کہ it is a symbol. The Noor Khan base is a vast complex. My office is at the front of it, Cass. It's not important. In terms of human life, they're equivalent. But the symbol that you struck across the international border and you struck a military base, then the response for this has to be something equivalent. That's why you saw Bunyan-e-Marsus. As you know, Bunyan-e-Marsus came because one of the masajid jinko shaheed kiya gaya, this verse was standing there, that you need that erect wall. So it's all about symbols. And this is state to a state. It's not about human life per se, but how one state responds to the other. اس لحاظ سے اس کی اہمیت زیادہ ہے. اچھا، ہم تو پروگرام کلوز کر چکے تھے، میرا خیال کلوز کر لیتے ہیں، آپ پھر پوچھ لیجئے انفارملی. اسپیکر جی، ڈاکٹر چوہان صاحب، آپ سے یہ میرا کوشچن ہے. 2-3 اینگل سے کافی اچھی ڈسکشنز رہیں. کہیں پہ وہ امپریشن بھی ضرور آیا کہ پی ٹی وی ورلڈ دیکھ رہے ہیں. اس ایکسپیکٹیشنز کے ساتھ میں آیا تھا کہ بہت مختلف چیزیں ہوں گی. جب اس طرح کا سین ہوتا ہے تو آف کورس ہمارا نیشنلزم جو ہے وہ ڈومینیٹ کرتا ہے، اور ہم اسی رو میں بیٹھے ہیں. ہم بھی کوئی انٹائی پاکستان نہیں ہے، انٹائی آرمی نہیں ہے، ہم اپنی آرمی کے ساتھ کھڑے ہیں، پاک فضائیہ اسپیشلی جنہوں نے یہ کیا. لیکن 2 اینگل ہیں، ایک اکانومی کا اور دوسرا چونکہ آپ ایئر فورس کے ساتھ ایسوسیٹ بھی ہیں. تو ایک تو اکانومی، جس دن یہ وار شروع ہوئی تھی، آپ مجھ سے زیادہ بہتر جانتے ہیں، $475 بلین ان کے ریزروائرز میں تھے. ہمارے پاس $7 to $8 بلین ہیں، وہ بھی جو ہم نے سرکولیشن کے لیے رکھے ہوئے ہیں. اور نیکسٹ ڈے ہم $1 بلین کے لیے واشنگٹن میں کھڑے تھے کہ ہمیں $1 بلین دے. کسی سائنٹسٹ کا جو وار کے ایکسپرٹس ہیں، انہوں نے یہ کہا تھا کہ جب ایک بڑے ملک اور چھوٹے ملک کے درمیان لڑائی ہوتی ہے تو پہلے 2-4 دن ہمیں ایکویلنٹ فورس ہوتے ہیں. اگر یہ وار پرولانگ کرتی تو ہم کہاں کھڑے ہوتے. ایک بات، چائنا پہ انحصار ہمارا کس حد تک اور کتنا جائز ہے، اور کیا ہم دنیا کا ایک اور کیا کہتے ہیں میدان جنگ ان کے لیے بن جائیں. ہم وہ دونوں ان کی جو پراکسیز ہیں، ویسٹ کی اور چائنا کی لڑائی، وہ بھی ہمارے میدانوں پہ اب لڑی جائے گی. اینڈ تیسرا جو ہمارے ماڈریٹر نے شروع میں بات کی تھی، امیج بلڈنگ. اس کے بعد سارے کا سارا فوکس آپ اگین ایسے امیج بلڈنگ پہ لگایا ہوا ہے کہ جیسے آپ پاکستان آلریڈی گیرزن اسٹیٹ ہے، اور کیا چاہتے ہیں مزید بجٹ لے لیں گے. کیا کریں گے ہم؟ I'm fully in agreement with you, sir. And that's why my job is to have the conversations with military people from an economist perspective, and then have conversations with economists from a military perspective. So I'm able to see both sides of the story. And ultimately, now that you have fought your adversary, it's time to get back to the serious work. That serious work means fixing the economy. I'm 100% with you. Absolutely. تھینک یو جی، خدا حافظ.